श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। गुरुब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। गुरवे सर्वलोकानां विषये भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः। सदाशिवसमारम्भां शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम्। आदिनारायणं विष्णुं ब्रह्माणं च वसिष्ठकम् श्रीरामं मारुतिं वन्दे रामदासं च श्रीधरम्। नमः शान्ताय विद्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानन्दामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः। पूज्याय राघवेन्द्राय सत्यधर्मरताय च भजतां कल्पवृक्षाय नमतां कामधेनवे सद्गुरवे नमः। वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। महागणपतये नमः। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। श्रीकालिका बारम्मदेव्यै नमः। इदं पूजा प्रारम्भकाले स्मरामि प्रार्थयामि नमस्करोमि। कर्ता आचम्य केशवाय स्वाहा नारायणाय स्वाहा माधवाय स्वाहा गोविन्दाय नमः। प्रणवस्य परब्रह्मर्षिः देवी गायत्री छन्दः परब्रह्म परमात्मा देवता प्राणायामे विनियोगः। ॐ भूः ॐ भुवः ॐ सुवः ॐ महः ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यम् आपो ज्योतिरसोऽमृतं ब्रह्मभोर्भवस्वरोम्। गङ्गाद्याः पुण्यशिवतीर्थदेवताः अत्र सन्निहिताः सन्तु। ॐ देवीं वाचमजनयन्त देवाः तां विश्वरूपाः पशवो वदन्ति सा नामन्द्रेशमूर्जन्धुहाना दुर्गर्वागस्मानुपसुकृतयितो ॐ वागधेयेन इवैनं प्रणयति ब्राह्मणा आर्षेयमुद्धरेत। ब्राह्मणो वै सर्वा देवताः सर्वाभिरेवैनं देवताभिरुद्धरति। अयं मुहूर्तः सुमुहूर्तमस्ति भवन्तो ब्रुवन्तो अयं मुहूर्तः सुमुहूर्तो अस्तु। ॐ नादशब्दमयीं घण्टां सर्वविघ्नापहारिणीं पूजयेदस्त्रमन्त्रेण देवस्य प्रीतिकारणात्। आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षताम्। पूर्वे घण्टारवं नित्यं देवताः प्राणलाञ्छनम्। एष रक्षोहर श्रीमान् सर्वासुरविनाशनः अनेन घण्टामभ्यर्चावादयेत्तां मनोहराम्। देहो देवालयः प्रोक्तो देहो जीवः सदाशिवः। यदि तज्ज्ञाननिर्माल्यं सोऽहं भावेन पूजयेत्। भूदेव्यै नमः। विष्णुशक्तिसमुत्पन्ने शङ्खवर्णे महीतले अनेकरत्नसम्पन्ने भूमिदेवि नमोऽस्तु ते। भूदेव्यै नमः। प्रार्थनां समर्पयामि। आसनं चैव देवानां पूजाकर्म समारभेत। उत्पतन्ति महाभूता पृथिव्यन्तरवासिनः। पृथिव्यादि आसनदेवताभ्यो नमः। प्रार्थनां समर्पयामि। दशदिशं प्रार्थयेत। ॐ नमो भगवते सुदर्शनाय दीप्तज्वालाय सर्वतो रक्ष रक्ष मां
दुष्टग्रहनिग्रह सहस्रारहं फट दशदिग्देवताभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि सुमुखादीर्प्रार्थयेत ॐ सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्चविकटो विघ्नराजो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यत्सुरैरपि सर्वविघ्नच्छिदे तस्मै श्रीगणाधिपतये नमः सर्वेषु कार्येषु समस्तदेशेषु शेषकार्येषु तथेश्वरेश्वरः सर्वस्वरूपी भगवाननादिर्ममास्तु माङ्गल्याभिवृद्धये हरिः यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूतिर्ध्रुवानीतिर्मतिर्मम अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम् सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्त्रिभुवनेश्वराः देवादिशन्तु नः सिद्धिं ब्रह्मेशा न जनार्दनः स्मृते सकलकल्याणभाजनं यत्र जायते पुरुषं तमजं नित्यं व्रजामि शरणं हरिं सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषाममङ्गलम् तेषां हृदिस्थो भगवान् मङ्गलायतनं हरिः मङ्गलं भगवान् विष्णुर्मङ्गलं मधुसूदनः मङ्गलं पुण्डरीकाक्षो मङ्गलं गरुडध्वजः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते सर्वमङ्गलधातारौ पार्वती परमेश्वरौ गणेशस्कन्धसंयुक्तौ वन्दे वाञ्छितसिद्धये यशिवो नामरूपाभ्यां या देवी सर्वमङ्गला तयोः संस्मरणार्थं सां सर्वतो जयमङ्गलं सर्वतः शुभमङ्गलं तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे चैन्द्रियुगं स्मरामि श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः सीतारामाभ्यां नमः शचीपुरन्धराभ्यां नमः अरुन्धती वसिष्ठाभ्यां नमः दुर्गायै नमः गणपतये नमः क्षेत्रपालाय नमः वास्तुपुरुषाय नमः मातृभ्यो नमः पितृभ्यो नमः गुरुभ्यो नमः आचार्येभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामाधिदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वाभ्यो देवताभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः श्रीमद्भगवद्बोधायनादि आचार्येभ्यो नमः करिष्यमाणपूजा प्रारम्भकालः सुमुहूर्तमस्ति भवन्तो भवन्तो करिष्यमाणपूजा प्रारम्भकालः सुमुहूर्तो अस्तु भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञेय प्रवर्तमानस्य आद्यब्रह्मणः द्वितीयपरार्थे श्रीहरेः श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे महामेरोः शुभदक्षिणे तीरे बौद्धावतारे श्रीरामक्षेत्रे सख्यपर्वते शालिवाहनशकाब्दे अस्मिन् वर्तमान कालनामव्यावहारिके प्रभवादि षष्टिसंवत्सराणां मध्ये मङ्गलकर क्रोधी नाम संवत्सरस्य दक्षिणायने हिमवन्तऋतौ पुष्यमासे शुक्लपक्षे अद्य प्रतिपद्यां तिथौ अद्य वासरः
कुजवासयुक्तायां शुभतिथि वार नक्षत्र योग कर्ण एवं गुण विशेषण विशिष्टायां पुण्यायां पुण्यकाले महापुण्य शुभतिथौ अस्य यजमानस्य आत्मनः श्रुति स्मृति पुराणोक्त शुभफल प्राप्ति अर्थं श्री कालरात्रि मारम्मदेव्याः पूर्णानुग्रह पूर्णप्रसाद सिद्ध्यर्थम् अस्य यजमानस्य काश्यपगोत्रोत्पन्नस्य गब्रिएलानामधेयस्य अस्य यजमानस्य काश्यपगोत्रोत्पन्नस्य पूजासाहनाम्न्याः अस्य यजमानस्य रेचर्ला गोत्रोत्पन्नस्य श्रावन्तीदासरीनाम्न्याः अस्य यजमानस्य काश्यपगोत्रोत्पन्नस्य अनन्यागुप्तानाम्न्याः अस्य यजमानस्य कौशलगोत्रोत्पन्नस्य अनार्कौशालनामधेयस्य अस्य यजमानस्य भार्गवगोत्रोत्पन्नस्य किरणशर्मानामधेयस्य अस्य यजमानस्य कौशलगोत्रोत्पन्नस्य सविताडुबेनाम्न्याः अस्य यजमानस्य भारद्वाजगोत्रोत्पन्नस्य कस्तूरी मजुमदार नामधेयस्य अस्य यजमान्याः भारद्वाजगोत्रोत्पन्नस्य अंकिता मजुमदार नामधेयस्य अत्रिगोत्रोत्पन्नस्य ऊर्मिला यादव नामधेयस्य शिवगोत्रोत्पन्नस्य सुरेश मोहन नामधेयस्य भारद्वाजगोत्रोत्पन्नस्य श्वेता नाम्न्याः काश्यपगोत्रोत्पन्नस्य विलासिनी देवी देसाई दासी नाम्न्याः अस्य यजमानस्य शतभिषा नक्षत्रे कुंभराशौ जातस्याः आशासुवर्णा नाम्न्याः नरसाना गोत्रोत्पन्नस्य ध्रुवशाह नामधेयस्य चंगालरायर गोत्रोत्पन्नस्य डॉक्टर अभिषेक पी नामधेयस्य आत्रेय गोत्रोत्पन्नस्य विदित्रात् नामधेयस्य कुंभारक्षत्रिय गोत्रोत्पन्नस्य मिस्टर किरण कुमार वारिया नामधेयस्य कुंभारक्षत्रिय गोत्रोत्पन्नस्य इंदुमती वारिया नाम्न्याः कुंभारक्षत्रिय गोत्रोत्पन्नस्य सविता वारिया नाम्न्याः कुंभारक्षत्रिय गोत्रोत्पन्नस्य जिनाल वारिया नाम्न्याः कुंभारक्षत्रिय गोत्रोत्पन्नस्य देविना वारिया नाम्न्याः कुंभारक्षत्रिय गोत्रोत्पन्नस्य कुशाल वारिया नाम्न्याः भारद्वाज गोत्रोत्पन्नस्य जयदेव पार्थसारथी नामधेयस्य गौतम गोत्रोत्पन्नस्य प्रशांत रंजन मिश्रा नामधेयस्य घृतकौशिक गोत्रोत्पन्नस्य चंडरशेखर मिश्रा नामधेयस्य भाष्य गोत्रोत्पन्नस्य कुणाल चक्रवर्ती नामधेयस्य सूर्यकुल गोत्रोत्पन्नस्य राहुल श्रीराम नामधेयस्य सूर्यकुल गोत्रोत्पन्नस्य श्रेया श्रीराम नामधेयस्य सूर्यकुल गोत्रोत्पन्नस्य प्रिया श्रीराम नामधेयाः सूर्यकुल गोत्रोत्पन्नस्य वेंकटेश्वरलो श्रीराम नामधेयस्य गौतम गोत्रोत्पन्नस्य दीपक कुमार पटेल नामधेयस्य गौतम गोत्रोत्पन्नस्य शिखा पटेल नाम्न्याः गौतम गोत्रोत्पन्नस्य कोहिनूर पटेल नामधेयस्य गौतम गोत्रोत्पन्नस्य रोहिणी भाई पटेल नामधेयाः चिलूकानुरी गोत्रोत्पन्नस्य शिवरामकृष्णारेड्डी गुज्जल नामधेयस्य चिलूकानुरी गोत्रोत्पन्नस्य अभिराम रेड्डी गज्जुला नाम्न्याः चिलूकानुरी गोत्रोत्पन्नस्य लक्ष्मी गुज्जला नामधेयस्य चिलकनुरी नाम गोत्रोद्भवस्य निवेदिता चमकुर नामधेयस्य अरुत्ला गोत्रोत्पन्नस्य चामकर वेंकट शशिधर रेड्डी नामधेयस्य अरुत्ला गोत्रोत्पन्नस्य स्वामी शुक
बोधानंद सरस्वती नामधेयस्य गोयल गोत्रोत्पन्नस्य असुतोष कत्याल नामधेयस्य हरितस गोत्रोत्पन्नस्य आश्रत गोरंट्ला नामधेयस्य पल्लाक गोत्रोत्पन्नस्य चैतन्यादास नाम्न्याः अस्य यजमानस्य आत्रेय गोत्रोत्पन्नस्य विदित्रात् नामधेयस्य भोगसमर्पणं कुंभार क्षत्रिय गोत्रोत्पन्नस्य मिस्टर किरण कुमार वार्या नाम्न्याः भोगसमर्पणं चिलुकनूरी गोत्रोत्पन्नस्य शिवरामकृष्ण रेड्डी गज्जुला नामधेयस्य भोगसमर्पणं पल्लाक् गोत्रोत्पन्नस्य चैतन्यादास नाम्न्याः भोगसमर्पणं वस्त्रसमर्पणम् अस्य यजमानस्य सहकुटुम्बस्य सहपरिवाराणां सकल क्षेम स्थैर्य विजय जय शुभ अभय आयुष्य आनंद आयुः आरोग्य ऐश्वर्य आदि अभिवृद्धि अर्थम धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ फलपुण्य सिद्ध्यर्थम आध्यात्मिक आदिभौतिक आदिदैविक नवनव जनित तापत्रय निवारण अर्थम ग्रहे अलक्ष्मी निवारण द्वारा महालक्ष्म्याः स्थैर्यता सिद्ध्यर्थम करिष्यमाण उद्योग व्यवहार व्यापार वाणिज्य शिक्षण दाम्पत्य भूव्यवहार न्यायालय कृषि क्षेत्रेषु यशः लाभ कीर्ति प्राप्त्यर्थम अक्षिरोग शिरोरोग मंदाग्नि रच्छूल वात पित्त कफ गुल्भ मूत्रकृच्छ्रादि समस्त रोगबाधा परिहार पूर्वक श्री कालरात्रि श्री कालिकांबा श्री मारम्म देव्याः अनुग्रह सिद्ध्यर्थं करिष्यमाण हवनांगतया विहितम् आदौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं गुरुवंदनं निर्विघ्न महागणपति पूजनं शांत्यर्थं पुष्ट्यर्थं तुष्ट्यर्थं वृद्ध्यर्थं अभ्युदय अर्थंच एभिः ब्राह्मण सहायेन स्वस्ति पुण्याहवाचनं मंडलदर्शनं कलशाराधनं श्री महाकाली मारम्म देवता प्रीत्यर्थे कालरात्रि प्रीत्यर्थे होमाख्यं कर्म करिष्ये प्रयतपाणिशरणं प्रपद्ये स्वस्ति संबाधे शभयन्नो अस्तु यजमानस्य संकल्प सिद्धिरस्तु। आदौ कलशपूजाराधनं च करिष्ये कलशे गन्धपुष्पाक्षतैरभ्यर्च्य हस्तेनाच्छाद्य कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रः समाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृताः कुक्षौ तु सागराः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदोऽथ यजुर्वेदः सामवेदो ह्यथर्वणः अंगैः सहिताः सर्वे कलशन्तु समाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकाः सर्वे समुद्राचरितस्तीर्थानि जलदानदाः गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिन्धु कावेरी कलशेऽस्मिन् सन्निधिं कुरु। गंगाद्याः पुण्यशिवतीर्थदेवताः अत्र सन्निहिताः सन्तु। ॐ अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचिः सर्वे स्थलाः शुचयो भवन्तु। आदौ गुरुवन्दनं च करिष्ये
ॐ न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेनैके अमृतत्वमानशोः परेण नाकं निहितं गुहायां बिभ्राजते तद्यतयो विशन्ति वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्थाः संन्यासयोगाद्यतयः शुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके तु परान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ति सर्वे दह्रम्य पापं परमेश्वभूतं यत्पुण्डरीकं पुरवत्यसकृस्थम् तत्रापि दह्रं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदुपासितव्यम् यो वेदादौ सरः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्यः प्रकृतिलीनस्य यः परः स महेश्वरः सद्गुरवे नमः प्रार्थनां समर्पयामि अथ गणपतिं प्रार्थयेत ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सीदसादनं श्रीविघ्नेश्वराय नमः प्रार्थनां समर्पयामि ॐ भूः निर्विघ्नमहागणपतिम् आवाहयामि भुवः निर्विघ्नमहागणपतिम् आवाहयामि सुवः निर्विघ्नमहागणपतिम् आवाहयामि भूर्भुवस्सुवः निर्विघ्नमहागणपतिम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहित निर्विघ्नमहागणपतये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसनं समर्पयामि रत्नमय सिंहासनं समर्पयामि स्वागतं सुस्वागतं समर्पयामि पादारविन्दयोः पाद्यं समर्पयामि हस्तेषु अर्घ्यं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि स्नाने विनियोगः ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिरेजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टवागंसस्तनभिः वशेम देवहितं यदायुः स्वस्ति न इन्द्रवृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्योरिष्टदेविः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्तिः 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 ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं दत्तमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खलिदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं प्रतं वच्मि सत्यं वच्मि अवक्तं माम् अवक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानोचानमोशिष्यम् अपश्चात्तात् अवप्रस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं मामयस्तं चिन्मयः त्वमानन्दमयस्तं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमया विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं तैलयमेष्यति सर्वं जगदिदं तैः प्रत्येति त्वं भूमिरापादो नभः त्वं चत्वारि वा आत्पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वमवस्थात्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्रोतनित्यं त्वं शक्तित्रयात्मकः ता योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्तं रुद्रस्तमिन्द्रस्तमग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं चन्द्रमास्तं ब्रह्मभूर्भुवस्वरों कणादीं पूर्वमुच्चार्य वर्णादीं सदन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं कारेणवृद्धम् एतत्त्वमनुस्वरूपम् अकारः पूर्वरूपम् अकारमध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादस्सन्धानम् सुगंहितासन्धिः सैषा गणेशविद्या गणकर्षिः विचरुद्गायत्री छन्दः श्रीमन्महागणपतिर्देवता ॐ गङ्गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् एकदन्तं चतुरहस्तं वाशमं कुशधारिणं कृतं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं
रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवासं रक्तगन्धालिप्ताङ्गं रक्तपुष्पैः पूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः ॐ नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्तेऽस्तुलम्बोधराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरवरदमूर्तये नमः भद्रं दधातु स्नानं समर्पयामि स्नानाङ्ग आचमनीयं समर्पयामि वस्त्रोपवीत आभरणार्थे च कुसुमाक्षतान् समर्पयामि इदं हरिद्राचूर्णं समर्पयामि कुङ्कुमचूर्णं समर्पयामि अक्षतान् समर्पयामि नानाविधपरिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि अथ नामपूजां करिष्ये विनायकाय नमः विघ्नराजाय नमः गौरीपुत्राय नमः गणेश्वराय नमः स्कन्दाग्रजाय नमः अव्ययाय नमः पूताय नमः दक्षाध्यक्षाय नमः द्विजप्रियाय नमः अग्निगर्भच्छिदे नमः इन्द्रश्रीप्रदाय नमः वाणीबलप्रदाय नमः सर्वैश्वर्यप्रदाय नमः शर्वतनयाय नमः शर्वप्रियाय नमः सर्वात्मकाय नमः सृष्टिकर्त्रे नमः देवानीकार्चिताय नमः शिवाय नमः शुद्धाय नमः बुद्धिप्रियाय नमः शान्ताय नमः ब्रह्मचारिणे नमः गजानाय नमः द्वैमातुराय नमः मुनिस्तुत्याय नमः भक्तविघ्नविनाशकाय नमः एकदन्ताय नमः चतुर्बाहवे नमः शक्तिसहिताय नमः चतुराय नमः लम्बोदराय नमः शूर्पकर्णाय नमः हेरम्बाय नमः ब्रह्मवित्तमाय नमः कालाय नमः ग्रहपतये नमः कामिने नमः सोमसूर्याग्निलोचनाय नमः पाशाङ्कुशधराय नमः चण्डाय नमः गुणातीताय नमः निरञ्जनाय नमः अकल्मषाय नमः स्वयं सिद्धाचितपदाय नमः बीजापुरकाय नमः अव्यक्ताय नमः गदिने नमः वरदाय नमः शाश्वताय नमः कृत्तिने नमः विद्युत्प्रियाय नमः वीतभयाय नमः चक्रिणे नमः इक्षुजापधृते नमः अब्धोत्तरकलाय नमः श्रीदाय नमः श्रीहतेवे नमः स्तुतिहर्षिताय नमः कुलादिहृते नमः जटिने नमः चन्द्रचूडाय नमः अमरेश्वराय नमः नागयज्ञापवीतिने नमः श्रीकण्ठाय नमः रामाचितपदाय नमः वर्तिने नमः स्थूलकण्ठाय नमः त्रैकर्त्रे नमः सामघोषप्रियाय नमः पुरुषोत्तमाय नमः स्थूलतुण्डाय नमः अग्रगण्याय नमः ग्रामण्ये नमः गणपाय नमः स्थिराय नमः वृद्धाय नमः सुभगाय नमः शूराय नमः वागीशाय नमः सिद्धाय नमः दूर्वातिलप्रियाय नमः कान्ताय नमः पापहारिणे नमः कृतागमाय नमः समाहिताय नमः वक्रतुण्डाय नमः श्रीप्रदाय नमः सौम्याय नमः भक्ताकाङ्क्षिताय नमः अच्युताय नमः केवलाय नमः सिद्धाय नमः सच्चिदानन्दविग्रहाय नमः ज्ञाने नमः मायाक्ताय नमः दान्ताय नमः ब्रह्मिष्ठाय नमः भयवर्जिताय नमः प्रमददैत्यभयदाय नमः व्यक्तमूर्तये नमः अमूर्तिकाय नमः पार्वतीशङ्करोत्सङ्गकिलनोत्सवलासाय नमः समस्तजगदाधाराय नमः वरमूषकवाहनाय नमः प्रसदाय नमः प्रसन्नात्मने नमः सर्वसिद्धिप्रदायक श्रीमन्महागणपतये नमः नामपूजां समर्पयामि वनस्पतिरसोत्पन्नो गन्धाढ्योत्सवः आग्रेयत्रदेवानां प्रत्यक्षदीपं दर्शयामि अपवित्रपवित्रो वा सर्वावस्थायुतोऽपि वा यस्परेत् पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यां दरशुचिः प्रोक्षां परिशुच्य पुण्डरीकं ध्यात्वा नैवेद्यार्थे इदानीं पुरतः स्थापिता दाडिमीफलोपहारनैवेद्यं निवेदयामि नमः स्वाहा ॐ प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः नैवेद्यमध्ये अमृतवाणीं समर्पयामि समर्पिता नैवेद्यांशं वितर्जयामि हस्तमुखप्रक्षालनं कल्पयामि मुखप्रक्षालनं ताम्बूलं समर्पयामि पुनराचमनीं समर्पयामि पूगीफलसमायुक्तं नागवल्लीधनयर्तं पूर्णं कर्पूरसंयुक्तं ताम्बूलं प्रतिरक्ष्यतां मुखशुद्ध्यर्थे ताम्बूलं समर्पयामि पूजायाः सम्पूर्णार्थे दक्षिणां समर्पयामि सन्मङ्गलप्राप्त्यर्थे नीराजनं च करिष्ये ॐ सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदरा सिंदुराची कंठे झळके माळ मुक्ता फाळाची जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीमंगलमूर्ती दर्शन मात्रे माना कामाना पुरते जय देव रत्नाकटिता पारा तुझ गौरी कुवरा गंगा
नाचे ऊटी कुंकुमकेशार हीरे घटिता मुकुटा शोभा तोभारा जड़ जड़ के नो पोरे चरणी जागरिया जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ति श्री मंगलमूर्ति दर्शन मात्रे मान कामाना पुरति जय देव लंबोदर पीतांबर फणिवर बंधाना सरल सुंदर तुंड त्रिनयना सहस्रामाशा वार्ताही सजना संकष्टि पावारे गर्वाणी रक्षार पुरवर बंधाना जय देव कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि सिद्धिविनायकस्वामिय पादारविन्दक्य गोविन्द गोविन्द मन्त्रपुष्पाञ्जलिं पूज्य न्यूनत्याधिक्यपूर्णं ददामि देवदेवेश मन्त्रोच्चारणपूर्वकं मन्त्रैः पुष्पाञ्जलिं समर्पयामि अन्यथा शरणं नास्ति तमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्षमां गणनायक आत्मप्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात् इदमर्घ्यं समर्पयामि प्रार्थनं करिष्ये महागणपति प्रीत्यर्थे प्रार्थनं करिष्ये मुदाकरात्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरं नवोदितार्कभास्वरं न वत्सुरारिनिर्झरं न ताधिकापदुर्धरं सुरेश्वरं निधीश्वरं गजेश्वरं गणेश्वरं महेश्वरं तमाश्रयेत् परात्परं निरन्तरं समस्तलोकशङ्करं निरस्तदैत्यकुञ्जरं दरेतरोदरं वरं वरे भवक्त्रमक्षरं कृपाकरं क्षमाकरं मुदाकरं यशस्करं मनस्करं नमस्कृतां नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनं चिरं तनोक्तिभाजनं पुरारिपूर्वनन्दनं सुरारिगर्वचर्वणं प्रपञ्चनाशभीषणं धनञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणं नितान्तकान्तदन्तकान्तिमन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराय कृन्तरम् हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनां तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततम् महागणेश पञ्चरत्नमाधरेण योऽन्वहं प्रजल्पतिप्रभातके हृदि गणेश्वरम् अरोगतामदोषतां सुसाहितीं सुपुत्रतां समाहितायुरष्टभूतिमभ्युपैति सोचिरात् जय गणेश जय गणेश जय गणेश पाहि मां जय गणेश जय गणेश जय गणेश रक्ष मां विनायक गणाधीश सर्वदेव नमस्कृता पार्वती प्रिय विघ्नेश मम विघ्नं निवारय महागणपतये नमः प्रार्थनां समर्पयामि कृतपूजाराधनेन विघ्नहर्ता सिद्धिकर्ता महागणपतिः प्रीयताम् अथ
क्षेत्रपालवास्तोष्पति प्रार्थनं करिष्ये। ॐ या देवी सर्वभूतेषु मारम्मरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः। नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणताः स्मृताम् विद्युत्तामसमप्रभां प्रकपतिस्कन्दस्थितां भीषणां कन्याभिः करवालखेटविलसद्दस्ताभिरासेविताम् हस्तैश्चक्रधरासिकेटविशिखां स्थापं गुणं तर्जनीं बिभ्राणामललात्मिकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे। श्री कालिकाम्बा श्री मारम्मदेव्यै नमः। इदं पूजा प्रारंभकाले स्मरामि प्रार्थयामि नमस्करोमि। वास्तपुरुष नमस्तेस्तु भूषयादिरतप्रभो ग्रहे स्पिन्दनधान्यादि समृद्धिं कुरु सर्वदा। क्षेत्रपालाय नमः। वास्तोष्पतिभ्यां नमः। प्रार्थनां समर्पयामि। आदौ शान्त्यर्थं पुष्ट्यर्थं तुष्ट्यर्थं वृद्ध्यर्थम् अभ्युदयार्थं च एभिर्ब्राह्मणैः सह स्वस्ति पुण्याः वाचनाख्यं कर्म करिष्ये। ॐ महीद्योः पृथिवी च न इमं यज्ञमिवक्षतान् पिप्रतान्नो भरेमभिः ओषधयत्सम्मदन्ते सोमेन सह राज्ञा यस्मै करोति ब्राह्मणस्तगं राजन पारयामसि। आजिग्रकलशं मत्युर्धारापय सुत्वा विशन्तिन्धवः समुद्रमिव सिन्धवः सामा सहस्र आवज प्रज्या पशुभिः सह पुनर्माभिताद्रैः तन्तुं तन्वन्द्रसो भारवन्निः ज्योतिष्मतः अथो रक्षति या कृतान् अनल्पणं वैतु जोगुवापमन्दर्भोजनि याते व्यञ्जनम् इमं मे गङ्गे यमने सरस्तेषा त्रिस्तमकं सदा वृष्णिया असिक्निया मर्द्वते वितस्तयार्जे कीरणक्या सुचमया स्योना प्रतिविभवान् रक्षरा निवेशनी यच्छादशर्मसप्रथाः गन्धद्वारां दुरादर्शामित्तपुष्टाङ्करीषणीम् ईश्वरेकं सर्वभूतानां तामिहोपत्वये श्रियं काण्डात् काण्डा प्ररोहन्ति पुरुषः पुरुषः परि एवानो दूर्वे प्रतुनसहस्रशतेन च अश्वत्थेव निषदनं प्रणेव स्वीकृता गोभाति सर्वतपूरुषं याः फलिनीर्या अफला अपुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसूतास्तारा विञ्चन्तकं हसः बृहस्पतिश्रुत्वनो हव्यानि विषदेव्या रासरत्नादाशे अग्नेरेतश्चन्द्रगं हिरण्यम् अद्भ्यसम्भूतमृतं प्रजासु तत्समृतऋतु निधायाम् अतिप्रेक्षन्दुरिन्द्रेयं यवासुवासाः परिवीत आगात् सविश्रेयान् भवति जायमानः तन्धीरासकवय उन्नयन्ति स्वाधिय मनसा देवयन्तः पूर्णादर्विपरापसपो ऊर्णापनरापत वस्ने विक्रीणा वैषमोजं शतकृत तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमान सदाशा आस्ते यजमानो हिर्भिः अहेडमानो वरुणेह बोद्धृशकं समान आय प्रमोषीः कलशेषु ॐ भूर्वरुणम् आवाहयामि ॐ भुवः वरुणम् आवाहयामि ॐ सुवः वरुणम् आवाहयामि भोर्भुवस्वः सकलतीर्थाधिपतिं वरुणं ध्यायामि आवाहयामि स्थापयामि पूजयामि वं वरुणाय नमः लं पृथिव्यात्मने नमः गन्धं कल्पयामि खम् आकाशात्मने नमः पुष्पं कल्पयामि यं वायुयात्मने नमः धूपं कल्पयामि रं तेजमयात्मने नमः दीपं दर्शयामि अमृतात्मने नमः नैवेद्यार्थे बहुकुसुमफलनैवेद्यं निवेदयामि नमः स्वाहा प्राणाय नमः अपानाय नमः व्यानाय नमः उदानाय नमः समानाय नमः ब्रह्मणे नमः नैवेद्यमध्ये अमृतपानीं समर्पयामि समर्पितनैवेद्यांशं वितर्पयामि हस्तमुखप्रक्षालनं कल्पयामि मुखप्रक्षालनं कल्पयामि ताम्बूलं समर्पयामि वन्दनार्चनं समर्पयामि भोगे फलसमायुक्तं नागदलयुक्तं चूर्णं कर्पूरसंयुक्तं ताम्बूलपत्रक्षतां मुखशुद्ध्यर्थे ताम्बूलं समर्पयामि पूजायाः सम्पूर्णार्थदक्षिणां समर्पयामि नीराजयिष्ये। ॐ जय शिव ओंकारा स्वामी हर शिव ओंकारा ब्रह्मा विष्णु सदा शिव ब्रह्मा विष्णु सदा शिव अर्धांगिय गौरा हरि ओम हर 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 महादेव
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्द भवं भवामि सहितं नमामि। जय जया वरुणपादारविन्दक्य गोविन्द गोविन्द। मंत्रपुष्पांजलिं पूज्यानि विनत्याधिक्यपूर्णं ददामि देवदेवेश मंत्रोच्चारणपूर्वकं मंत्रैः पुष्पांजलिं समर्पयामि अन्यथा शरणं नास्ति तमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्षमां गणनायक आत्मप्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि। त्र्यम्बकाय विद्महे पाशहस्ताय धीमहि तन्नो वरुणः प्रचोदयात्। वं वरुणाय नमः। इदमर्घ्यं समर्पयामि प्रार्थनं करिष्ये। जय जय तुंगतरंगिणी जय तुंगे मातः शृंगाचलकृतसंगे सकलैनो भंगे जय तुंगे मातः। वरुणाय नमः। सर्वोपचार पूजा कुसुमाक्षतां समर्पयामि। कृतयावच्छक्ति पूजाराधनेन भगवान् वरुणः प्रियतां कलशस्य मुखे विष्णुः कण्ठेऽर्त्रसमाश्रितः मूले तत्र स ब्रह्मा मध्ये मार्गणाधृताः शौसागराः सर्वे सप्तद्वीपा सुन्दरा ऋग्वेदोऽथ यजुर्वेदस्सामवेदत्रमणः अङ्गैशेताः सर्वे कलशं समाश्रिताः। अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिः तथा आयान्तु कर्मशुद्ध्यर्थं दुर्दक्षयकारकाः सर्वे समुद्राः सरितस्तीर्थाञ्जलदानदाः गङ्गे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिन्धु कावेरी कलशेऽस्मिन् सन्निधिं कुरु। गङ्गाद्याः पुण्यशुभतीर्थदेवताः अत्र सन्निहिताः सन्तु। मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्यदेवो भव अतिथिदेवो भव ब्राह्मणदेवो भव। ब्राह्मणेभ्यो नमः। प्रार्थनां समर्पयामि। यं कृत्वा सर्वे यज्ञक्रियाकर्मा शिवाशोमनाश्च प्रवर्तन्ते तमः ओङ्कारवादिं कृत्वा भौद्रं जातः पुण्याहं वाचयिष्ये। वाच्यताम् ॐ इडादेवहोर्मन्दिरेत्यनेतहस्तदृक्तामदांशिकं विश्वे देवाः सूक्तवाच पृथ्वीमातर्माहिकं सेरमदमनिष्यमोदनिष्यमदवक्ष्यामि मधुवदिष्या मधुमतीं देवेभ्यो वाचमुद्यासं शुश्रूषेण्या अमनुष्येभ्यस्तम् देवावन्तु शोभाय पितॄन् वदन्तु। ओं शांति शांति शांति। कलशधारकमनः समाधीयतां समाहितमनसः स्मः। प्रसीदन्तु भवन्तः प्रसन्ना स्मः। ओं शांतिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु वृद्धिरस्तु अभिग्रमस्तु आयुष्यमस्तु आरोग्यमस्तु शिवङ्कर्मास्तु कर्मसिद्धिरस्तु इष्टसम्पदस्तु पुत्रसम्पदस्तु शास्त्रसम्पदस्तु वेदसुवृद्धिरस्तु धनधान्यादि अभिवृद्धिरस्तु। पुण्यः कालो वाच्यतां यत्पुण्यं नक्षत्रं तद्वत्पुरुषमनक्षम् अत नक्षत्रं नैति यावत् तत्र सूर्यगच्छेत् यत्र जघन्यं पश्येत् तावत् कुर्वेत् कार्ये स्यात्। पुण्याः एव कुरुते तानि वा एतानि नक्षत्राणि या देवदेवनक्षत्राणि तेषु कुर्वेत् कार्ये स्यात्। पुण्याः एव कुरुते मह्यं सह कुटुम्बिने महाजना नमस्कुर्वाणाय आशीर्वदर्ववेक्षमाणाय अद्य करिष्यमाणा कालरात्रिमारम्मदेवी सिद्धपूजा होमाराधनकर्मणः पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो। ओं पुण्याहं ओं पुण्याहं ओं पुण्याहं। स्वस्ति न इन्द्रवृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यरिष्टदेविः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। अष्टौ देवावसवः सोऽभ्यासः चतस्रो दिविरजराश्रविष्टाः ते यज्ञं पान्तरसः प्रस्तात् संवत्सरेण मृतग्गुः स्वस्ति। मह्यं सह कुटुम्बिने महाजना नमस्कुर्वाणाय आशीर्वदर्वपेक्षमाणाय करिष्यमाण प्रधानसङ्कल्पितकर्मणे स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो। ओम आयुष्पते स्वस्ति स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो। ओम आयुष्पते स्वस्ति स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो। ओम आयुष्पते स्वस्ति। प्रध्यास्पहव्ये नमसोपसद्य मित्रं देवमित्रधेयन्नोऽस्तु अनुराधानविषा वर्धयन्तः शतं देवीं शरदस्य वीराः। त्रीणि त्रीणि वै देवानाबद्धानि त्रीणि छन्दागुंसि त्रीणि सवनानि त्रय इमे लोकाः रथ्यामेव तद्वीर्य एष लोकेषु प्रतिष्ठति। मम मह्यं सह कुटुम्बिने महाजना नमस्कुर्वाणाय आशीर्वचनमवेक्षमाणाय करिष्यमाणां प्रदासङ्कल्पितकर्मभ्यां वृद्धिं भवन्तो ब्रुवन्तो। ओं रध्यताम् ओं रध्यताम् ओं रध्यताम्। रद्य समृद्धिः शुक्र अंगारक बुध बृहस्पति शनेश्चर राहुकेतु सोमसहित आदित्यपुरोगाः सर्वे ग्रहाः प्रीयन्तां सह परिवार कालरात्रि मारम्मदेवी प्रीयतां शान्तिः पुष्टिस्तुष्टिश्चास्तु। ईशान्यां बहिर्देशे अरिष्टनिरसनमस्तु। यत् पापं तत्प्रतिहतमस्तु। यच्छ्रेयसस्तु उत्तरे कर्मण्यमस्तु। उत्तरोत्तरमहरहरभिरस्तु। उत्तरोत्तरक्रिया शुभा सम्पद्यन्तां तिथिकरणमुहूर्तनक्षत्रदिग्देवता प्रीयन्तां शान्तिः पुष्टिस्तुष्टिश्चास्तु।
कलशजलम् अन्योन्यं सङ्कुस्राव्य तज्जलं पात्रान्तरि निमीय तत्र हिरण्यं निधाय दर्भैः प्रोक्षेयुः येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण आमान्यः पुनन्त्वा प्राजावत्यं पवित्रं शतोद्यमगमृण्मयं तेन ब्रह्मविदा वयं पूतं ब्रह्म प्रेमहे इन्द्रसुनीति सहमा पुनातो सोमस्वस्त्यावृणसमीचा यमो राजा प्रवृणाभिपुनात्मा यातवेदा मूर्जयन्त्या पुनातो अनेन पुण्याहवाचनविधिकर्मणा श्रीपरमेश्वरः प्रीयताम्। ओम उत्तिष्ठ ब्रह्मणस्पते देवयन्तस्तेभिः उपपरितवृथसार्णवः इन्द्रोत्प्राशोद्भवास च यान्तु देवगणाः सर्वे पूजामादमत्कृताम् इष्टकाम्या सिद्ध्यर्थं बुधनागमनाय च भूहोभवः स्वः भूर्भुवः स्वः निर्विघ्नमः गणपतये नमः वरुणाय नमः यथास्थानमुद्वासयामि अर्वाग्देवा अस्य विसर्जनाय कृतपूजाराधनेन निर्विघ्नदायकमहागणपति तथा च वरुणः प्रीयताम्। विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः। स्वस्ति श्रद्धां मेधां यशः प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलम् आयुष्यं तेजः आरोग्यं देहि मे गणनायक देहि मे वरुणाधिप प्रसीद प्रसीद प्रसादान् देहि सुप्रसादो अस्तु। अथ मण्डलदर्शने विनियोगः। ॐ उत्तप्तोज्ज्वलकाञ्चनेन रचितं तुङ्गाङ्गरङ्गस्थलं शुद्धस्फाटिकभित्तिकाविलसितैः स्तम्भैश्च हेमैः शुभैः द्वारैश्चामररत्नराजखचितैः शोभावहैर्मण्डितैः चित्राकैरपि चित्रशङ्खधवलैः प्रोद्भासितैः स्वस्तिकैः मुक्ताजालविनम्रमण्डपयुतैः वज्रैश्च सोपानखैः नानारत्नविनिर्मितैश्च कलशैः अत्यन्तशोभावहं माणिक्योज्ज्वलदीपदीप्तिखचितं लक्ष्मीविलासास्पदं ध्यायेन्मण्टपमर्चनेषु सकलेषु एवं विधं साधकः स्वामिन् सर्वजगन्नाथ यावत् पूजावसानकं तावत्तं प्रीतिभावेन यन्त्रेऽस्मिन् सन्निधिं कुरु। ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गीः प्रचोदयात्। इदं फलं मया देवी स्थापितं पुरतस्तवे तेन मे सफलावाप्तिः भवेज्जन्मनि जन्मनि इदं पूर्णफलं समर्पयामि। ॐ नित्यानन्दकरी वराभयकरी सौन्दर्यरत्नाकरी निर्दोताखिलघोरपावनकरी प्रत्यक्षमाहेश्वरी प्रालेयाचलवंशपावनकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलम्बनकरी मातान्नपूर्णेश्वरी शङ्खारिजापशरभिन्नकरां त्रिनेत्रां दिग्मेतुरांशविलया विलसत्किरीटां सिंहस्थितां ससुरसिद्धनतां च दुर्गां दूर्वां निभां दुरितवर्गहरां नमामि। श्री कालरात्रि महाकाली मारम्मदेव्यै नमः। इदं पूजा प्रारम्भकाले स्मरामि प्रार्थयामि नमस्करोमि। श्री गुरवे नमः। गुरुचरणारविन्दाभ्यां नमः। जयध्वनिमन्त्रमात् स्वाहा। घण्टां वादयेत नादशब्दमयीं घण्टां सर्वविघ्नापहारिणीं पूजयेदस्त्रमन्त्रेण देवस्य प्रीतिकारणात् आगमार्थं तु देवानां गमनार्थं सुरक्षतां पूर्वे घण्टारवं नित्यं देवताह्वालक्षणं केशरक्षो हर श्रीमान् सर्वासुरविनाशनः अनेन घण्टामध्यर्था वादयेत्तां मनोहरां देहो देवालयं प्रोक्तो देहो जीवसदाशिवः हृदयज्ञाननिर्माल्यं सोऽहं भावेन पूजयेत्। भूदेव्यै नमः। प्रार्थनां समर्पयामि। आसनदेवताभ्यो नमः। प्रार्थनां समर्पयामि। स्वस्त्यद्मय पूर्वोच्चरित एवं गुणविशेषणविशिष्टायां
पुण्यायां पुण्यकाले महापुण्यशुभतिथौ प्रधानसङ्कल्पोक्ता शुभफलप्राप्त्यर्थं करिष्यमाणा हवनाङ्गतया विहितं श्रीकालरात्रि मारम्मदेवता प्रीत्यर्थे मण्डलाराधनपूर्वक कलशाराधनपूजा आराधनं च करिष्ये निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपति प्रार्थनं करिष्ये वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्ये सर्वदा महागणपते नमः प्रार्थनां समर्पयामि ओम आपो वा इदगं सर्वं विश्वाभूतान्यापः प्राणा वा आपः पशव आपो नमापामृतमापः सम्राडापो विराडापः स्वराडापश्चन्दाकस्यापो ज्योतिगुष्याप यजोगुष्याप सत्यमापः सर्वा देवता आपो पूर्भवस्वराप ओम गंगाद्याः भागीरथी पुण्यशुभतीर्थदेवताः अत्र सन्निहिताः सन्तु अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्परेत् पुण्डरीकाक्षं बाह्याभ्यन्तरशुचिः सर्वे स्थलाः शुचयो भवन्तु यो वेदादौ सरः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परस्य महेश्वरः तस्या शिखाया मध्ये परमा आत्मा व्यवस्थितः स ब्रह्म स शिवः स हरिश्चेन्द्रः सोऽक्षरः परमसुराट् अतलाय नमः वितलाय नमः सुतलाय नमः तलातलाय नमः पातालाय नमः भूर्लोकाय नमः भोर्लोकाय नमः स्वर्लोकाय नमः महोलोकाय नमः जनोलोकाय नमः तपोलोकाय नमः सत्यलोकाय नमः चतुर्दशभुवनाधीश्वराय नमः शीर्षस्थपुष्पोग्राय उत्तरतश्चण्डीश्वराय नमः इति विसर्जयेत् उद्यत्भद्रबलाचरमरसम्भाविरालङ्कृते स्तम्भानेकदलैरसालपिटपै सर्वत्र संवेटितं राजच्चावरसम्परपदकरोदं च चिदानान्वितं युक्तं पुष्पलैरलङ्कृतोऽध्यायेन महामण्डपम् यक्षेभ्यो नमः रक्षेभ्यो नमः अप्सरेभ्यो नमः गन्धर्वेभ्यो नमः किन्नरेभ्यो नमः गोभ्यो नमः देवमातृभ्यो नमः मण्टपाशदेवताभ्यो नमः जलगन्धादिवजारपूजां समर्पयामि द्वारपालपूजां करिष्ये पूर्वद्वारे द्वारश्री नमः धात्रे नमः विधात्रे नमः दक्षिणद्वारद्वारश्री नमः चण्डाय नमः प्रचण्डाय नमः पश्चिमद्वारद्वारश्री नमः जयाय नमः विजयाय नमः उत्तरद्वारद्वारश्री नमः शङ्खनिधये नमः पुष्पनिधये नमः पूर्वसमुद्राय नमः पश्चिमसमुद्राय नमः दक्षिणसमुद्राय नमः उत्तरसमुद्राय नमः सप्तसमुद्रेभ्यो नमः वस्त्रष्टकाय नमः दिगष्टकाय नमः गुरुभ्यो नमः परमगुरुभ्यो नमः परमेष्ठिगुरुभ्यो नमः सनकादियोगिभ्यो नमः नारदाऋषिभ्यो नमः शङ्कराद्याचार्येभ्यो नमः द्वारपालपूजां समर्पयामि पीठपूजां करिष्ये आधारशक्ते नमः मूलप्रकृते नमः आदिकूर्माय नमः अनन्ताय नमः पृथिव्ये नमः मणिमण्डपाय नमः रत्नसिंहासनाय नमः श्वेतच्छत्राय नमः धवचामराय नमः धर्माय नमः ज्ञानाय नमः वैराग्याय नमः ऐश्वर्याय नमः अधर्माय नमः अज्ञानाय नमः अवैराग्याय नमः नैश्वर्याय नमः आनन्दकन्दाय नमः संविन्नालाय नमः शत्रुचतुष्पादकपद्माय नमः प्रकृतिमेपत्रेभ्यो नमः विकारणे केसरेभ्यो नमः पंचशूद्रकर्णिकाय नमः द्वादशकलात्मने नमः षोडशकलात्मने नमः संसत्पाय नमः प्रजसे नमः तमसे नमः मायाय नमः विं विद्याय नमः अम्मात्मने नमः मन्त्रात्मने नमः परमात्मने नमः ओम ह्रीं ज्ञानात्मने नमः पीठपूजां समर्पयामि नवशक्तिपूजां करिष्ये प्रभायै नमः मायायै नमः जयायै नमः सूक्ष्मायै नमः शुद्धायै नमः नंदिन्ये नमः सुप्रभाय नमः विजयाय नमः सर्वसिद्धिदाय नमः श्री महाकाली महारात्रि श्री मारम्मदेव्यै नमः नवशक्तिपूजां समर्पयामि नमः भगवत्यै सर्वभूतात्मिकायै सकलगुणशक्तियुक्तायै योगायै योगपद्मपीठात्मिकायै नमः स्वर्णमयपीठं कल्पयामि स्वात्मसोत्मजं शुद्धं तामद्य जगदीश्वरी अरण्यामि हव्याशं कलशे आवाहयाम्यहं सशक्ति सांगा सायुधा सवाहन परिवार सर्वालंकारं शतश्री कालरात्रि श्री मारम्मदेव्यै नमः अत्र गच्छा वैश्ये अवाहितो भव संस्थापितो भव सन्निहितो भव सन्निर्धो भव अवगुण्ठितो भव अमृतीकरणो भव व्याप्तो भव क्षमसान्निध्यं कुरु ओं कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो कालरात्रिः प्रचोदयात् इदमर्घ्यं समर्पयामि ओम महीद्यौ पृथिवी जन इमं यज्ञमिक्षतान्तिव्रतान् न भरेमभिः ओषधि यत्संवदन्ते सोमेन सह राज्ञा यस्मै करोति ब्राह्मणस्तकिं राजनपारयामसि आजिक्रकलशं मह्युरुधारपे सुत्वा विशन्तिन्धवः समुद्रमिव सिन्धवः सामा सहस्र आपय प्रजया पशुभिः सह पुनर्माशुताद्रैः तन्तुं तन्वन्द्रसौभानवन्मिः ज्योतिष्पतः पथो रक्षति या कृतान् अनन्नपणं वैतजोगुमापमुदर्भोजने यादे व्यञ्जनम् इमं मे गङ्गे यमने सरस्वतीश त्रिस्तामकं सतता प्रश्नया असिक्नियामृद्वदेवितस्तयाद्यकिरणिक्यासुचोमया स्योना प्रतिविभवान् वृक्षरा निवेशनी यच्छानशंसप्रथाः गन्धद्वारान्दुरादर्शमित्तपुष्टाङ्करीषिणीम् ईश्वरीकं सर्वभूतानां तामिह पक्वये श्रियं काण्डात् काण्डप्ररोहन्ति पुरुषः परे देवानो दूर्वेत्पतं सहस्रनिजा
अश्वत्थेव निषदनं पर्णेव सुकृता गोभाजित्कलासत्तनवतपूरुषं याः फलिनीर्या फलापुष्पा याश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसूतास्तारामुञ्चन्तगमसः बृहस्पतिशिशस्वनः हव्यान् विशदेव्या दासरत्नादास्ये अग्नेरेतश्चन्द्रगम्यरण्यम् अद्भ्यस्सम्भूतमृतं प्रजासो तत्समृतऋतुनिधाय अतिप्रेच्छन्द्रेयं दिवासुवासाः परिवीत आगात् समुश्रेयान् भवति जायमानः तन्धीरासकर्यं साधियो मनसा देवयन्तः पूर्णादरविपनस्पूर्णा पुनरापता वस्ने विक्रीडा वैशमोचं शतकृतो तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमान् सदाशा आस्ते यजमानो हिर्भिः अहेडमानो वृणेः बोद्धर्शकं समान आय प्रमोषीः कलशेषु ॐ भूः वर्णम् आवाहयामि भुवः वर्णम् आवाहयामि सुवः वर्णम् आवाहयामि भूर्भुवस्वः वरुणं ध्यायामि आवाहयामि स्थापयामि पूजयामि वं वरुणाय नमः लं पृथिव्यात्मने नमः गन्धं कल्पयामि खम् आकाशात्मने नमः पुष्पं कल्पयामि यं वायुयात्मने नमः धूपं कल्पयामि तं तेजोमयात्मने नमः दीपं दर्शयामि अमृतात्मने नमः नैवेद्यं परिकल्पयामि पञ्चोपचारपूजां समर्पयामि कृतपूजाराधनेन भगवान् वर्णः प्रीयतां पुनः कलशं दृष्ट्वा देवता भावयेत कलशस्य मुखे विष्णुः कण्ठेर्धसमाश्रितः मूले तत्र स ब्रह्मा मध्ये मातृगणामृताः कुक्षौ सागराः सर्वे सप्तद्वीपाः सुन्दराः ऋग्वेदोऽथैर्वेदः सामवेदोत्रमणः अङ्गैशीताः सर्वे कलशन्तसमाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तु देव पूजार्थं दुर्दक्षेकारकाः सर्वे समुद्रा सरितस्तीर्थाञ्जलदानदाः गङ्गे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिन्धु कावेरी कलशेऽस्मिन् सन्निधिं कुरु गङ्गाद्याः पुण्यशुभतीर्थदेवताः अत्र सन्निहिताः सन्तु अथ देवता आवाहने विनियोगः ॐ जातवेदसे सुनवाम सोममराति यतो निदहाति वेदः सनः परषदति दुर्गाणि विश्वा नादेव सिन्धुं दुरितात्यग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुष्टां दुर्गां देवीकुं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा पूश्च पृथ्वी बहुलान उर्वी भवातोकायतनया यशन्योः विश्वानिनो दुर्गः जातवेदस्सिन्धन्ननाव दुरितातिपरशि अग्ने अत्रिवन्मनसा गृणानो ओस्माकं बोध्यविदातनूनां प्रतनाजितकुं सहमानमुग्रमग्निगुं हवेम परमासदस्थात् सनः परशदति दुर्गाणि विश्वा क्षामद्देवतु दुरितात्यग्निः प्रत्नोषिकमीढ्यो अध्वरे च सनाच्च होतानव्य च तत्सि स्वाञ्चा आग्ने तनवं पिप्रयस्वास्मभ्यं च सौभगमायस्व गोभ्यर्जुष्टमयि जनशिक्तं तवे ऐन्द्रविष्णोरं सञ्चरेम नाकस्य पृष्ठमपि संवसा न वैष्णवीं लोक इहमादयं तां कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् शरणागतदीनार्थपरित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी कालिका देवी नमोऽस्तुते ॐ श्रीदेवीं च जगन्माते मूलशक्ति महात्मने सर्वान्तर्यस्थिते गौरी कालिकाम्बे नमोऽस्तुते भूर्भुवस्वरों सशक्ति सांगा सायुधा सवाहन सप्रिवार सर्वालंकारभूषिता श्री कालिका श्री कालरात्रि मारम्मदेव्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि भूः भुवः सुवः भूर्भुवः सुवः श्री कालरात्रि श्री मारम्मदेव्यै नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहि देवता प्रीत्यर्थे प्राणप्रतिष्ठापनं करिष्ये ओम ह्रीं क्रूं यारालवशेषस्सासमं सह आवाहि देवता प्राणेः प्राणाः आवाहि देवतां जीवैसितः आवाहि देवतानां जीवेन्द्रियाणि प्राणेन्द्रियाणि वाङ्मनः त्वक्चक्षुत्रिक्वाघ्राणप्राणाः इहागत्य सकं तिरन्तिष्ठं तु स्वाहा असुनीतपुत्रस्वचक्षुप्राणमिहनो देवोगं जोगपश्येम सर्वत्रं तनुड्या आनसस्ति गर्भाधानादि 15 संस्कारसिद्ध्यर्थे 15 प्रणवर्ते करिष्ये ॐ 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 नर्य प्रजा मे गोपाय अमृतत्वा जीवसे जातांच निश्यमाणांच अमृते सत्ते प्रतिष्ठितां सुप्रतिष्ठितमस्ति भवन्तो ब्रुवन्तो सुप्रतिष्ठितमस्तो स्वामिन् सर्वजगन्नाथ यावत् पूजावसानकं
तावत्त्वं प्रीतिभावेन मण्डलेऽस्मिन् कलशेऽस्मिन् बिम्बेऽस्मिन् सन्निधिं कुरु। आवाहितदेवता प्रीत्यर्थे षोडशोपचारपूजां करिष्ये। आवाहितदेवताभ्यो नमः। ध्यायामि, ध्यानं समर्पयामि, आवाहनं समर्पयामि, आसनं समर्पयामि, रत्नमयसिंहासनं समर्पयामि, स्वागतं समर्पयामि, पाद्यं समर्पयामि, अर्घ्यं समर्पयामि, आचमनीं समर्पयामि, स्नाने विनियोगः। ॐ देवीं वाचमजनयन्त देवाः तां विश्वरूपाः पशवो वदन्ति सा न मन्त्रेशमूर्जन्दुहाना भेदर्वागस्मानपसुकृतयितो यद्वा कुदन्ति विचैतराणि राष्ट्री देवानां निशतातमन्त्रां चतस्र ऊर्जन्दुहेपया कुंसि क्वस्विदस्याः परमं जगाम अनन्तामन्तधर्मितां महीं यस्यां देवा दुर्भोजनानीम् एका अक्षरां द्विपदां षट्पदां च वाचं देवा उपजीवन्ति विश्वे वाचं देवा उपजीवन्ति विश्वे वाचं गन्धर्वाः पशवो मनुष्याः वाचीमा विश्वा भुवनान्यर्पिता सा नो हवं जुषतामिन्द्रपत्नी वागक्षरमृतमजा ऋतुस्य वेदानां मातां मृतस्य नाभिः सा नो जुषाणोपयज्ञमागात् अवन्ती देवी सुहवामि अस्तु यां ऋषयो मन्त्रकृतो मनीषिणः अन्वैच्छं देवास्तपसाश्रमेण तां देवीं वाचकं हविषा यजामहे सा नो ददासु कृतस्य लोके चत्वारि वाक्पनिमिता पदानि तानि विदर्ब्राह्मणा ये मनीषिणः गुहात्रीणि निहितानि गयन्ति तुरीयं वाचा मनुष्या वदन्ति। ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीर्मनपगामिनीं यस्यामिरण्यं विन्देयं कामश्यं पुरुषानहम् अश्व पूर्वामृतमध्यामस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवपक्वये श्रीरमा देवीर्षतां कां सोऽस्मितामिरण्यः प्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे सितां पद्मवर्णां तामिह पक्वये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्विनश्यतां तावृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तवृक्षोत बिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपैत्वां देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे क्षुत्पिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वाणि मे गृहात् गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टाङ्करीषिणीम् ईश्वरीकं सर्वभूतानां तामिह पक्वये श्रियं मनसः कामाकोतिं वाच सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीयतां यशः कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दमा श्रियं वासे मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपस्रजन्तु स्निग्धानि चिक्लीतवसमे गृहे निजदेवीं मातरं श्रियं वासे मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्राभिर्मे लक्ष्मीं जातवेदो महावः आर्द्रां यःकर्णीमिष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः तां महावः जातवेदो लक्ष्मीर्मनपगामिनीं यस्यामिरण्यं प्रभूतं गावो दास्योश्वान् विन्देयं पुरुषानहं महादेव्यै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। आवाहितदेवताभ्यो नमः। मन्त्रस्नानं समर्पयामि, स्नानाङ्ग आचमनीं समर्पयामि। एवं वस्त्राणि पेवसावसाथे यवोरच्छिद्रावन्तवो हसर्गाः अवा आतर्तमर्तानि विश्वा रतेन मित्रावरुणासचेते वस्त्रयुग्मं समर्पयामि। यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेरसहजं पुरस्तात् आयुष्यमग्रं प्रतिमं शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तेजः उपवीतं समर्पयामि। माणिक्यमुक्ताफलमित्रुैश्च गोमेदवैडूर्यकपुष्यरागैः प्रवालनीरैश्च कृतं ग्रहाण दिव्यं रत्नाभरणं च देव तत्सुवर्णकं हिरण्यमभवत् तत्सुवर्णस्य हिरण्यस्य जन्म य एवकं सुवर्णस्य हिरण्यस्य जन्म वेद स्वर्ण आत्मना भवति। आभरणं समर्पयामि। हरिद्रारञ्जिते देवी सुखसौभाग्यदायिनी
हरिद्रान्ते प्रदास्यामि गृहीतजगदम्बिके हरिद्राचूर्णं समर्पयामि कुङ्कुमचूर्णं समर्पयामि अक्षतां समर्पयामि नानाविध परिमळ पत्र पुष्पाणि समर्पयामि अथ नामपूजां करिष्ये। ॐ प्रभायै नमः मायायै नमः जयायै नमः सूक्ष्मायै नमः शुद्धायै नमः नन्दिन्यै नमः सुप्रभायै नमः विजयायै नमः सर्वसिद्धिदायै नमः। ॐ श्रियै नमः उमायै नमः भारत्यै नमः भद्राण्यै नमः शर्वाण्यै नमः विजयायै नमः जयायै नमः वाण्यै नमः सर्वगतायै नमः गौर्यै नमः वाराह्यै नमः कमलप्रियायै नमः सरस्वत्यै नमः कमलायै नमः मायायै नमः मातङ्ग्यै नमः अपरायै नमः जायै नमः शाकम्भर्यै नमः शिवायै नमः चण्डयै नमः कुण्डल्यै नमः वैष्णव्यै नमः क्रियायै नमः श्रियै नमः ऐन्द्रियै नमः मधुमत्यै नमः गिरिजायै नमः सुभगायै नमः अंबिकायै नमः तारायै नमः पद्मावत्यै नमः हंसायै नमः पद्मनाभसहोदर्यै नमः अपर्णायै नमः ललितायै नमः धात्रे नमः कुमार्यै नमः शक्यवाहिन्यै नमः शाम्भव्यै नमः सुमुख्यै नमः मैत्र्यै नमः त्रिनेत्रायै नमः विश्वरूपिण्यै नमः आर्यायै नमः व्रणान्यै नमः रीङ्कार्यै नमः क्रोधिन्यै नमः सुदिनायै नमः चलायै नमः सूक्ष्मायै नमः परात्परायै नमः शोभायै नमः सर्ववर्णायै नमः हरप्रियायै नमः महालक्ष्मी नमः महासिद्धये नमः सुधायै नमः स्वाहायै नमः मनोन्मन्ये नमः त्रिलोकपालिन्ये नमः उद्भूतायै नमः त्रिसन्ध्यायै नमः त्रिपुरान्तक्ये नमः त्रिशक्त्यै नमः त्रिपादये नमः दुर्गायै नमः ब्राह्म्ये नमः त्रैलोक्यवासिन्ये नमः पुष्करायै नमः अत्रिसुतायै नमः गूढायै नमः त्रिवर्णायै नमः त्रिस्वरायै नमः त्रिगुणायै नमः निर्गुणायै नमः सत्यायै नमः निर्विकपायै नमः निरञ्जन्ये नमः ज्वालिन्ये नमः मालिन्ये नमः चर्चायै नमः क्रव्यादोषनिबर्हिण्ये नमः कामाक्ष्ये नमः कामिन्ये नमः कान्तायै नमः कामदायै नमः कलहंसिन्ये नमः सलज्जायै नमः कुलजायै नमः प्राज्ञे नमः प्रभायै नमः वदनसुन्दर्ये नमः वागीश्वर्ये नमः विशालाक्षे नमः सुमङ्गल्ये नमः काल्ये नमः महेश्वर्ये नमः चण्ड्ये नमः भैरव्ये नमः भुवनेश्वर्ये नमः नित्यायै नमः सानन्दविभवाय नमः सत्यज्ञानाय नमः तमोपहायै नमः महेश्वरप्रियङ्कर्ये नमः महात्रिपुरसुन्दर्ये नमः श्रीमहाकाल्ये नमः नामपूजां समर्पयामि। नमोऽस्तुनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादशिरोर्वाहवे सहस्रनाम्ने पुरुषा शाश्वते सहस्रकोटि अनन्तयुगधारिणे नमः। गन्धाय सकलाराधनैः स्वर्चितम् अस्तु। ॐ वनस्पतिरसोत्पन्न गन्धाढ्योऽधुप उत्तमः आघ्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्। धूपमाघ्रापयामि स्थापितप्रत्यक्षदीपं दर्शयामि। अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थाङ्गतोऽपि वा यस्परेत् पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यां दर्शुचिः प्रोक्ष पुण्डरीकं ध्यात्वा नैवेद्यात्मिदानीं पुरस्तापिता कदलीपक्वा काश्मीरीफला बहुकुसुमफला दाडिमीफला नानाविधफलानि नैवेद्यं निवेदयामि। नमः स्वाहा। ॐ प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः। नैवेद्यमध्ये अमृतपानं समर्पयामि। नैवेद्यांशं विसर्जयामि। मुखशुद्ध्यर्थे ताम्बूलं समर्पयामि। पूजायाः सम्पूर्णार्थे दक्षिणां समर्पयामि। सन्मङ्गलप्राप्त्यर्थे नीराजनं च करिष्ये। ॐ आशा आस्ते यं यजमानोऽसौ आयुराशा आस्ते सुप्रजास्तमाशा आस्ते सजातवनस्यामाशा आस्ते उभयजनोद्या वा पृथिवी अगमसस्पातामिह गतिर्वामस्येदञ्च नमो देवेभ्यः। श्रीमहाकाली कालरात्रि श्रीमारम्मदेवी पादारविन्दक्य गोविन्द गोविन्द। ॐ यज्ञेन यज्ञमयन्तु देवाः तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानस्य चन्ते यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः साध्याः सन्तु। मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। संवत्सरो वा अपामायतनम् आयतनवान् भवति यत्संवत्सरस्यायतनं वेद
आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्यायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद यो उप्सुनावं प्रतिष्ठितां वेद प्रत्येव तिष्ठति यो वेदादौ सरः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य परसमहेश्वरः आराध्यदेवताभ्यो नमः वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिपूर्वक प्रार्थनं करिष्ये ॐ रोगानशेषानपहंसि तुष्टा हृष्टा तु कामान् सकलान्नभीष्टान् त्वामाश्रितानान्न विपन्नराणां त्वामाश्रिता ह्याश्रयतां प्रयान्ति सर्वबाधाप्रशमनं त्रैलोक्यस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यमस्मद्वैरिविनाशनं सर्वबाधाविनिर्मुक्तो धनधान्यसमन्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते या देवी सर्वभूतेषु मात्ररूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा पराधं विहितमविहितं वा सर्वमेतत् क्षमस्व जय जय करुणाब्धे श्रीमहादेव शम्भो प्रार्थनां समर्पयामि छत्रं समर्पयामि चामरं समर्पयामि अश्वरूढं समर्पयामि गजारूढं समर्पयामि समस्तराजोपचारपूजार्थे कुसुमाक्षतान् समर्पयामि कृतयावच्छक्तिपूजाराधनेन कलशस्थ श्रीकालरात्रि श्रीमारम्मदेवी प्रीयतां विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः स्वस्ति श्रद्धां मेधां यशः प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलम् आयुष्यं तेजः आरोग्यं देहि मे जगदीश्वरी प्रसीद प्रसीद प्रसादान् देहि सुप्रसादो अस्तु। ओम श्री गुरुभ्यो नमः। गुरुचरणारविन्दाभ्यां नमः। गुरुं गणपतिं दुर्गां भास्करं शिवमच्युतं ब्रह्माणं गिरिजां लक्ष्मीं वाणीं वन्दे विभूतये। ओम श्रद्धयाग्निः समिध्यते श्रद्धया विन्दते हविः श्रद्धां भगस्य मूर्धनि वचसा वेदयामसि प्रियग्गुश्रद्धे ददतः प्रियग्गुश्रद्धे दिदासतः प्रियं भोजेषि यज्वसो इदं मौदितं कृधि यथा देवा असुरेषु श्रद्धामुग्रेषु चक्रिरे एवं भोजेषि यज्वसो अस्माकमुदितं कृधि श्रद्धां देवा यजमानाः आयुगोपा उपासते श्रद्धागं हृदयया कोत्या श्रद्धया हूयते हविः श्रद्धां प्रातर्हवामहे श्रद्धां मध्यन्दिनं परि श्रद्धागं सूर्यस्य निमृचे श्रद्धे श्रद्धापयेहमा श्रद्धा देवा नदिवस्ते श्रद्धां विश्वमिदं जगतो श्रद्धां कामस्य मातरं हविषा वर्धयामसि। स्वस्त्यद्यमय पौरोच्चरित एवं गुणविशेषण विशिष्टायां पुण्यायां पुण्यकाले महापुण्यशुभतिथौ यजमानेन व्रतोऽहं प्रधानसङ्कल्पोक्ता शुभफलप्राप्त्यर्थं विशेषतः श्रीकालरात्रि मारम्मदेवी सिद्धा अनुग्रहसिद्ध्यर्थम् आयुरारोग्यभाग्यप्राप्त्यर्थं दृष्टिदोषनिवारणार्थं शक्तिमारम्मा देवी अनुग्रहप्राप्त्यर्थं शक्तिमारम्मदेवता प्रीत्यर्थे होमाख्यं कर्म करिष्ये। ओम उद्धन्यबानम् अस्या अमेध्यम् अपपाप्मानं यजमानस्य हन्तु शिवानः सन्तो प्रतिशश्चतस्रः शन्नो माता पृथिवी तोकसाता ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्तात् विसीमतस्रुचावेन आवह सबुद्ध्या उपमा अस्य विष्टाः सतश्च योनिमसतश्च युवः पिता विराजां वृषभोरयीणाम् अन्तरिक्षं विश्वरूप आवेश तमर्कैरभ्यर्चन्ति वत्सं
ಬ್ರಹ್ಮಸಂತಂ ಬ್ರಹ್ಮಣ ವರ್ಧಯಂತಹ ಬ್ರಹ್ಮದೇವಾನಜನಿಯತೋ ಬ್ರಹ್ಮ ವಿಶ್ವಮಿದಂ ಜಗತ್ ಬ್ರಹ್ಮಣಃ ಕ್ಷತ್ರಂ ನಿರ್ಮಿತಂ ಬ್ರಹ್ಮ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಆತ್ಮನಾ ಅಂತರಸ್ಮಿನ್ನಿಮೇ ಲೋಕಾಃ ಅಂತರ್ವಿಶ್ವಮಿದಂ ಜಗತ್ ಬ್ರಹ್ಮೈವ ಭೂತಾನಾಂ ಜ್ಯೇಷ್ಠಂ ತೇನ ಕೋರ್ಹತಿ ಸ್ಪರ್ಧಿತುಂ ಬ್ರಹ್ಮನ್ ದೇವಾಸ್ತ್ರಿಯಸ್ತ್ರಿಗುಂಶತ್ ಬ್ರಹ್ಮನ್ನಿಂದ್ರ ಪ್ರಜಾಪತಿ ಬ್ರಹ್ಮಣಃ ವಿಶ್ವಾಭೂತಾನಿ ನಾವೀವಾಂತಸ್ಸಮಾಹಿತ ಚತಸ್ರ ಆಶಾ ಪ್ರಚುರಂತಗ್ನಯಃ ಯಮನ್ನೋ ಯಜ್ಞಂ ನಯತ ಪ್ರಜಾನಂ ಘೃತಂ ಪಿಂದನ್ ನದರಗಂ ಸವೀರಂ ಬ್ರಹ್ಮ ಸಮಿದ್ಧವತ್ಯಾಹುತೀನಾಂ ಬ್ರಹ್ಮಜಜ್ಞಾನಂ ಪ್ರಥಮಂ ಪುರಸ್ತಾತ್ ವಿಸೀಮತ ಸೃಜಾರೇಣ ಆವಹ ಸಬುದ್ಧಿಯಾಪಮಾ ಅಸ್ಯ ವಿಷ್ಟಾಃ ಸತಶ್ಚ ಯೋನಿಮಸ್ಸೃಷ್ಟಿವಃ ನಾಕೇ ಸ್ವಪತಂತಂ ಮೃದಾವಿರಂತೋ ಅಭ್ಯಚಕ್ಷುತತ್ವಾ ಹಿರಣ್ಯಪಕ್ಷಂ ವರ್ಣಸದತಮಿಮಸ್ಯಂತಕನಂ ವರುಣ್ಯಂ ಆಪ್ಯಾಯ ಸ್ವಸಮೇತ ವಿಶ್ವಾಸಾಮರಶ್ನಿಯಂ ಭವಾವಾಯ ಸಂಗತೆ ಯೋ ರುದ್ರೋ ಅಗ್ನವ್ಯೋಪ್ಸಿಯೋಷಧೀಶ ರುದ್ರೋ ವಿಶ್ವಾಭುವನಾವಿವೇಶ ತಸ್ಮೈ ರುದ್ರಾಯ ನಮೋ ಅಸ್ತು ಇದಂ ವಿಷ್ಣುರ ವಿಚಕ್ರಮೇ ತ್ರೈಧಾನಿಮರಂ ಸಮೋಢಮಸ್ಯ ಭಾಗಂ ಸುರೆ ಇಂದ್ರಂ ವಿಶ್ವಾ ಅಭಿವೃತಂ ಸಮುದ್ರ ಸಿಂಗ್ರಹ ರಥೀತಮವರಥೀನಾಂ ವಾಜಾನಂ ಸತ್ಪತಿಮತಿಂ ಇತಿ ಪ್ರಾಚ್ಯಾಂ ಅತೈತಂ ಸಕಲಮೀಶಾನ್ಯಾನಿದಾಯ ಮುಷ್ಟ್ಯಾದ್ಭುಕ್ಷ ವಿರಲಮುಷ್ಟ್ಯಾಸ್ತನಿರ್ಮುದ್ಭುಕ್ಷ ಯಥೋಕ್ತಂ ಸಮೃದ್ಧಂ ಪಾದಕಂ ಪಡಿಕೃತ್ಯ ಪತ್ನ್ಯಾ ಶ್ರೋತ್ರ್ಯಗ್ರಹಾತ್ವಾಸಗ್ರಹಾತ್ವಾಗ್ನಿಯ ನಿಹಿತಂ ಅಗ್ನಿಂ ದೇವಸ್ಯ ತ್ವಾ ಸವಿತಪ್ರದವಿಚಲಬಾಹುಭ್ಯಾಂ ಪೋಷ್ಣೋಸ್ತಾಭ್ಯಾಂ ಅಗ್ನಿಸ್ಥಾಪನೆ ವಿನಿಯೋಗಃ ಓಂ ಅಗ್ನಿಂ ಪ್ರಜ್ವಲಿತಂ ವಂದೇ ಜಾತವೇದಂ ಮುತಾಶನಂ ಸುವರ್ಣವರ್ಣವಲನಂ ಸಮಿದ್ಧಂ ವಿಶ್ವತೋಮುಖಂ ಅಗ್ನೇ ವೈಶ್ವಾನರಾಯ ನಮಃ ಲಂ ಪೃಥಿವ್ಯಾತ್ಮನೇ ನಮಃ ಗಂಧಂ ಕಲ್ಪಯಾಮಿ ಖಂ ಆಕಾಶಾತ್ಮನೇ ನಮಃ ಪುಷ್ಪಂ ಕಲ್ಪಯಾಮಿ ಯಂ ವಾಯುಯಾತ್ಮನೇ ನಮಃ ಧೂಪಂ ಕಲ್ಪಯಾಮಿ ರಂ ತೇಜಮಯಾತ್ಮನೇ ನಮಃ ದೀಪಂ ದರ್ಶಯಾಮಿ ಅಮೃತಾತ್ಮನೇ ನಮಃ ನೈವೇದ್ಯಂ ಪರಿಕಲ್ಪಯಾಮಿ ಪಂಚೋಪಚಾರ ಪೂಜಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಓಂ ಪುರುಷ ಏವೇತಕಂ ಸರ್ವಂ ಯದ್ಭೂತಂ ಯಜ್ಕರ್ತವ್ಯಂ ಉತಾಮೃತತ್ವಸ್ಯೇಷಾನಃ ಯದನ್ನೇನಾತಿರೋಹತಿ ಯಾಃ ಪುರಸ್ತಾತ್ ಪ್ರತ್ಸ್ರವಂತಿ ಉಪರಿಷ್ಟಾತ್ ಸರ್ವತಶ್ಚ ಯಾಃ ತಾಭಿರಶ್ಮಿ ಪವಿತ್ರಾಭಿಃ ಶ್ರದ್ಧಾಂ ಯಜ್ಞಮಾರಭೆ ದೇವಾಗಾತವಿದಃ ಗಾತುಂ ಯಜ್ಞಾಯ ವಿಂದತಾಂ ಮನಸಸ್ಪತಿನಾ ದೇವೇನ ವಾತಾದ್ಯಜ್ಞಃ ಪ್ರಯುಜ್ಯತಾಂ ಶ್ರದ್ಧಯೇ ಸತ್ಯೇನ ತ್ವಾಹ್ವಯಾಮಿ ಆಕೂತ್ಯೈತ್ವಾ ಕಾಮಾಯತ್ವಾ ಸಮೃದ್ಧೇ ಏತ್ವಾ ಪುರೋದಧೆ ಅಮೃತತ್ವಾಯ ದಿವಸೆ ಆಕೂತಿಮತ್ಸ್ಯಾವಸೆ ಕಾಮಸ್ಯ ಸಮೃದ್ಧಿ ಇಂದ್ರಸ್ಯುಂಜತೆ ಧಿಯಃ ಆಕೂತಿಂ ದೇವಿ ಮನಸಃ ಪುರೋದಧೆ ಯಜ್ಞಸ್ಯ ಮಾತಾ ಸುಹವಾಮಿ ಅಸ್ತು ಯದಿಚ್ಛಾಯ ಮನಸಾ ಸಖಾಮಃ ವಿಧೇಯಮೇನ ಹೃದಯೇ ನಿವಿಷ್ಟಂ ಶ್ರದ್ಧಾಹ್ವಾನಪೂರ್ವಕಯಜ್ಞೇಶ್ವರಾಯ ಮಾತ್ರನಿತಾಃ ಸಂತೋ ಸ್ವಸ್ತ್ಯದ್ಮಯ ಪೂರ್ವೋತ್ತರಿತ ಏವಂ ಗುಣವಿಶೇಷಣ ವಿಶಿಷ್ಟಾಯಾಂ ಪುಣ್ಯಾಯಾಂ ಪುಣ್ಯಕಾಲೆ ಮಹಾಪುಣ್ಯಶುಭದಿತೋ ಪ್ರಧಾ ಸಂಕಲ್ಪಿತ ಶುಭಫಲಪ್ರಾಪ್ತ್ಯರ್ಥಂ ಶ್ರೀ ಕಾಳರಾತ್ರಿ ಶ್ರೀ ಮಾರಮದೇವತಾ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥೆ ಹೋಮಾಖ್ಯಂ ಕರ್ಮ ಕರಿಷ್ಯೆ ಏಷ ಹಿ ದೇವ ಪ್ರತಿಶೋನ ಸರ್ವಾ ಪೂರ್ವ ಹಿ ಜಾತ ಸರ್ವಗರ್ಭೆ ಅಂತಃ ಸ ವಿಜಾಯಮಾಸ ದೃಶ್ಯಮಾನ ಪ್ರತ್ಯಮುಖ ಆಸ್ತಿಷ್ಠತಿ ವಿಶ್ವತೋಮುಖಃ ಸಮಿತ್ರಯಂ ಓಂ ಭೂಃ ಓಂ ಭುವಃ ಓಂ ಸುವಃ ದುಷ್ಟೋದಮೂಲಾತಿರ್ದುರೋಣೆ ಇಮನ್ನೋ ಯಜ್ಞೋಪಯಾಹಿ ವಿದ್ವಾನ್ ವಿಶ್ವ ಅಗ್ನೇ ಬಿಹುಜ ವಿಹತ್ಯ ಶತ್ರುಯತ ಮಾಭರ ಭೋಜನಾನಿ ಇತ್ಯವಸ್ಥಾಯ ಸಜನೇನ ಹಸ್ತೇನ ಪ್ರದಕ್ಷಿಣಕ್ರಮೇಣ ಈಶಾನಾರ್ಭೈಶಾನ ಪರ್ಯಂತಂ ತ್ರಿಃ ಪರಿಸಮೋಖ್ಯ ತ್ರಿಃ ಪರೀಕ್ಷಾ ಪರಿಸ್ಥೀರ್ಯ ದೇವಸ್ಯ ತ್ವಾದ ಪ್ರದವೇಶರ್ವಾಹುಭ್ಯಾಂ ಪುಷ್ಪಸ್ತಾಭ್ಯಾಂ ಪೂರ್ವಸ್ಯಾಂತಶಿ ಪರಿಸ್ತ್ರಿನಾಮಿ ಭೂರ್ಭೋಸ್ವರಂ ಉದ್ವಯಂ ತಪಸಃ ಪರಿಪಶ್ಯಂತೋ ಜ್ಯೋತಿರತ್ವಂ ದೇವಂ ದೇವತ್ರಾ ಸೂರ್ಯಮಗಂ ಜ್ಯೋತಿರತ್ವಂ ಅಗ್ನ ಆಯಾಹಿ ವಿತೆ ಜ್ಞಾನೋ ಹವಿದಾತೆ ನಿಹೋತಾ ಶಿವರಿಷಿ ಪರಿಸ್ತ್ರಿನಾಮಿ ಪೂರ್ವಪಶ್ಯಂ ಪರಿಕುರ್ಯಾತ್ ರಾಗಸ್ತೀರದಃ ಪ್ರೋಕ್ಷಣೀ ಪಾತ್ರಮುತ್ಥಾನಂ ಕೃತ್ವಾ ಉದಕಗ್ರೆ ಪವಿತ್ರೆ ನಿಧಾಯ ಅಪಾನೀಯ ಅದ್ಭಿಃ ಪೂರಯಿತ್ವ ಹಸ್ತೇಷು ಅಂಗುಷ್ಠಾನಂ ಕಾವ್ಯೋಪಸಂಗ್ರಹ್ಯ ಪವಿತ್ರೋಪಸಂಗ್ರಹ್ಯ ವಿಚ್ಛಿದ್ಯ ತಿರುತ್ವಯತಾಭಿರೇಪ್ರೋಕ್ಷ ಸರ್ವಂ ಪಾತ್ರಾಣಿ ಉತ್ಥಾನಾನಿ ಕರ್ತಾ ಪಶ್ಚಾತ್ ಆಜ್ಯಸ್ಥಾಲಿ ನಿಧಾಯ ದೇವಸ್ಯ ತ್ವಾದಿವಿಧ ಪ್ರದರ್ಶನ ಭಾಭ್ಯಾಂ ಪುಷ್ಣೋಸ್ತಾಭ್ಯಾಂ ದ್ವೇದರ್ಭಾಗ್ರೆ ಪ್ರಚ್ಛಿದ್ಯ ಪ್ರಕ್ಷಾಲ್ಯ ಆಜ್ಯೆ ಪ್ರತ್ಯಸ್ಯ ಪೂರ್ವಾಭಿದ್ಯೋತನ ಕುಶದ್ವಯೇನ ಅಭಿದ್ಯೋತ್ಯ ಉಪಸ್ಪೃಶ್ಯ ಅನ್ಯೇನ ಕುಶದ್ವಯೇನ ಆಜ್ಯಂ ಹವಿಷ್ಠತ್ರಿಪರಿಗ್ನಿಕರಣಂ ಕೃತ್ವಾ ಆಜ್ಯಪಾತ್ರಂ ವರ್ತ್ಮಕುರ್ವಂದುಗುದ್ವಾಸ್ಯ ಅಂಗಾರಾರಗುರ ಪ್ರತ್ಯುಖ್ಯ ತತ್ರ ಸುದೀಚೀನಾಗ್ರಾಭ್ಯಾಂ ಪವಿತ್ರಾಭ್ಯಾಂ ಪಾಣಿಭ್ಯಾಂ ಅಂಗುಷ್ಟೋಪಕನಿಷ್ಠಿಕಾಭ್ಯಾಂ ಪುರಸ್ತಾದ ಪಶ್ಚಾದನ ಪುರಸ್ತಾದಾಹರತಿ ಸಹೇಕಃ ಪುನರಾಹರಮುದ್ವರಂ ತ್ರಿಕೃತ ಪವಿತ್ರಸ್ಪೃಶ್ಯಗ್ನಾವನ ಪ್ರಹರತಿ ಓಂ ಸ್ವಾಹಾ ಜುಷಸ್ವನ ಸಮಿಧಮಗ್ನದ್ಯಶೋಚ ಬೃಹದಂ ಧೂಮರುಣನ್ನ ಉಪಸ್ಪೃಶತಿ ವಿಗುಂತಾನಸ್ತೋಪಯಸಕಂ ಪ್ರಶ್ಯಂತನ ಸೂರ್ಯಸ್ಯ ಅದಿತೇನ ಮನ್ಯಸ್ವ ಅನವತೇನ ಮನ್ಯಸ್ವ ಸರಸ್ವತೇನ ಮನ್ಯಸ್ವ ದೇವಸವಿತು ಪ್ರಸುವ
अग्नये नमः जातवेसे नमः सहोजसे नमः अजराप्रभे नमः वैश्वानराय नमः निर्यापसे नमः पंक्तिरासे नमः विसर्पिणे नमः मध्ये श्रेयज्जपुरुषाय नमः अग्निं प्रज्वलितं वन्दे जातवेदमुताचनं सुवर्णवर्णमलनं समित्तमिश्वतोमुखम् इत्यग्निं प्रणम्य एकं द्वैतं चत्वारि समेतोऽग्नित्वा हस्ते दत्ताग्रमध्यमूलान्यविहार्य ॐ चत्वारि शृङ्गात्रयोऽस्य पादा द्वे शीर्षे सप्तस्तास्य त्रिधा बद्धा वृषभोरोरवीति महोदेवमत्यागमावीश ॐ स्वाहा संकल्पित होमे कर्मणि भगवन् च समितमादास्ये आदत्स्व ॐ भू स्वाहा अग्नय इदन्न मम भव स्वाहा वायवे नमः स्वस्वाहा सूर्याय नमः भूर्भुव स्वस्वाहा प्रजापतय इदन्न मम उत्सेकप्राश्चित्तहोमं करिष्ये ॐ इंद्राय स्वाहा इंद्राय नमः अग्नये स्वाहा अग्नये नमः यमाय स्वाहा यमाय नमः निरृतये स्वाहा निरृतये नमः वरुणाय स्वाहा वरुणाय नमः वायवे स्वाहा वायवे नमः सोमाय स्वाहा सोमाय नमः ईशानाय स्वाहा ईशानाय नमः आज्यन्तरमाप्यायते आप्याय ससमेत विश्वसमृष्ण्यं भवावजसङ्गते सन्तेपयागं सन्त्वाजं संरक्ष्यन्विषाः आप्यायमानो अमृताय सवद्दिविश्वागसुतमिश्वदाभ्यामाप्याय यन्म आत्मननिन्दाबोधकन्दराः आर्जातविदर्जशनिस्वाहा अग्ने जातवेद विचर्षणेन नमः पुनरग्निश्चक्षुरधातुरन्तर्वत्पतिः पुनर्मे अश्वरायों चक्षुरमक्षौ स्वाहा अग्नेन्द्रवत्पत्यश्वपिदुर्मा सुरेन्द्रव्यापस्तेर्या लाजं पूर्वार्धादवदाय अपरार्धादवद्यते अभिघारयति प्रत्यनिक्तिपुरस्तात्रवाहुतिं हुत्वा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयों शरणागतदीनाथपरित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरे देवी कालिका देवी नमोस्तुते स्वाहा कालिका देव्या इदन्नमः उपरिष्टात्रवाहुतिमुत्ता याया यक्ष्माणदेवताः ताः सर्वाः अत्र सन्निहिताः सन्तु श्री कालरात्रिदेव्यानुग्रहप्राप्त्यर्थे होमे विनियोगः ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि
तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ओम कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गी प्रचोदयात् स्वाहा ओम सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणि नमोस्तुते स्वाहा ओम सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणि नमोस्तुते स्वाहा ओम सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणि नमोस्तुते स्वाहा ओम सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणि नमोस्तुते स्वाहा ओम सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणि नमोस्तुते स्वाहा ओम सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणि नमोस्तुते स्वाहा ओम सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणि नमोस्तुते स्वाहा ओम सृष्टिस्थितिविनाशानां शक्तिभूते सनातनी गुणाश्रये गुणमये नारायणि नमोस्तुते स्वाहा ओम नमो देवी महादेवी शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मतां स्वाहा ओम नमो देवी महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मतां स्वाहा ओम नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मतां स्वाहा नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मतां स्वाहा ओम नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मतां स्वाहा नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मतां स्वाहा नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मतां स्वाहा ओम कालरात्रि स्वाहा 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 वामपादोल्लसल्लोला मतंकंकटभूषणा वर्धूनमूर्धज्वला कृष्णा कालरात्रिभयंकरी स्वाहा कालरात्र्या इदन्नमम ओम श्रीदेवीं च जगन्माते मूलशक्तिमहात्मने सर्वान्तर्यस्थिते गौरी कालिकाम्बे नमो नमः स्वाहा श्रीदेवी सर्वमाङ्गल्ये जगन्मातस्वरूपिणी सर्वान्तर्यस्थिते गौरी कालिकाम्बे नमो नमः स्वाहा अपर्णे अंबिका देवी अजरुद्राच्युतानुते निर्विकल्पे परब्रह्मि कालिकाम्बे नमो नमः स्वाहा शर्वाणी सद्गुणापूर्णे नित्यतृप्ते निरञ्जनी राजेश्वरी राजराजेश्वरी देवी कालिकाम्बे नमो नमः स्वाहा मृत्युंजये महामाये मूलब्रह्मस्वरूपिणे विश्वाराध्ये वेदातीते कालिकाम्बे नमोस्तुते स्वाहा कात्यायनी कालातीते गोत्रजाते महाबले सर्वार्थसिद्धिमे देवी कालिकाम्बे नमोस्तुते स्वाहा मायातीते महाशक्ति महेश्वरी महाप्रभे भुवनेश्वरी सौंदर्ये कालिकाम्बे नमो नमः स्वाहा विश्वेश्वरी विरूपाक्षे सच्चरित्रे सदाशिवे विशालाक्षी विद्यारूपे कालिकाम्बे नमो नमः स्वाहा
ಗಾಯತ್ರಿ ಗಾನ ವಿನೋದೆ ಯಕ್ಷಗಂಧರ್ವ ಸೇವಿತೆ ಗಜಾನನ ಪ್ರೀತಿ ಮಾತಾ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಜ್ವಾಲಾಕ್ಷಿಣಿ ಜ್ವಾಲಾಮುಖಿ ಕಾಲರಾತ್ರಿ ತಪಸ್ವಿನಿ ನೀಲಕಂಠೆ ನಿರ್ಮಲಾಂಗಿ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಶಶಿಕೋಟಿ ಪ್ರಭಾಮೌಲಿ ಅನಿಲೋಮಾಸುರಾಹತೆ ರುದ್ರಾಗ್ರದೈತ್ಯ ಸಂಹಾರಿ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋಸ್ತುತೆ ಸ್ವಾಹಾ. ದಾಕ್ಷಾಯಣಿ ಧರ್ಮರೂಪೆ ಚಿಕ್ಷುರಾ ಗರ್ವಭಂಜಿನಿ ಮೋಕ್ಷದಾತೆ ಮಹಾದೇವಿ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋಸ್ತುತೆ ಸ್ವಾಹಾ. ಮಂತ್ರಮಾತೆ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಮಹಿಷಾಸುರಮರ್ದಿನಿ ಕಂತುಕೋಟಿ ಮಹಾರೂಪೆ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ದೇವೇಂದ್ರಾದಿಸುರಾಸೇವ್ಯೈ ಪಾವನಾಂಗೇ ಪರಾತ್ಪರೆ ಭವಜಾರೆ ಪ್ರಿಯ ಮಹಾಪ್ರೀತೆ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ನಾರಾಯಣೇ ನಾರಸಿಂಹೇ ನಾಗೇಂದ್ರ ಕರಕಂಕಣಿ ನಾರದಾದಿ ಮುನಿ ಪೂಜ್ಯೆ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಚಂಡಾತಕಿ ಕಾಮರೂಪೆ ಮುಂಡಮಾಲಿ ಮಹೋದರಿ ಚಾಮುಂಡಿ ಹೈಮಾವತಿ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಕೌಮಾರಿ ಕಾಲಿಹಿ ವೇಣಿ ಕಾಮಾರ್ಥ ಸಿದ್ಧಿಪ್ರದೆ ಧೂಮ್ರಾಕ್ಷ ಸಂಹಾರಿಣಿ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ರಕ್ತದಂತೆ ರಮಾಸೇವ್ಯೈ ರಕ್ತಬೀಜಾಸುರಾಹರೆ ರೌದ್ರರೂಪಿಣಿ ರಕ್ತಾಕ್ಷಿ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ನಿಶುಂಭಾಹರ ನಿರಾಕಾರೆ ಈಶ್ವರಿ ವಿಶ್ವನಾಟಕಿ ಶಾಶ್ವತೆ ಶರಣಪ್ರೀತೆ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಅಂಬಿಕೆ ಅಚ್ಯುತೆ ದೇವಿ ಶುಂಭರಾಕ್ಷಸಮರ್ದಿನಿ ಗಂಭೀರೆ ಘನ ಸೌಂದರ್ಯೆ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಪಂಕಜಾಕ್ಷಿ ಫಾನನೇತ್ರೆ ಶಂಕರಿ ಚಂದ್ರಶೇಖರಿ ಓಂಕಾರ ರೂಪಿಣಿ ದೇವಿ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಶೂರಚಕ್ರಗದಾ ಖಡ್ಗ ಕುಂತಶಾಂಗ್ರ ಮಹಾಧನುಂ ತೋಮರಾಸ್ತ್ರಧರೆ ದೇವಿ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಭಾನುಕೋಟಿ ಮಹಾರೂಪೆ ಜ್ಞಾನಮೂರ್ತಿ ಕೃಪಾರ್ಣವೆ ನಾನಾವ್ಯಾಧಿಹರೆ ದೇವಿ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಪಂಚಾನನೆ ಮಹಾದೇವಿ ಪಂಚಮೂರ್ತಿ ಸ್ವರೂಪಿಣಿ ಸಹಸ್ರಮುಖಿ ಭಸ್ಮಾಂಗಿ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಪರಾತ್ಪರೆ ಪರಂ ಜ್ಯೋತಿ ವಾರಾಹಿ ಪರಮೇಶ್ವರಿ ಪಾರ್ವತಿ ಶ್ರೀ ವಿಶ್ವಬ್ರಹ್ಮಿ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಐತೇರ್ನಾಮ ಪಠೇ ನಿತ್ಯಂ ಮಹಾಪಾಪ ವಿನಾಶನಂ ಭೂತಪ್ರೇತ ಭಯಂ ನಾಸ್ತಿ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಏಕದ್ವಾಹ್ಯೇ ತ್ರ್ಯಾಹಿಕಂಚ ಚಾತಿರ್ಥಿಕ ಜ್ವರಾಹರಂ ಲೋಕವಶ್ಯಪದಂ ಪ್ರಾಪ್ತಿ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಯಜ್ಞಕೋಟಿ ಫಲಪ್ರಾಪ್ತಿ ಸುಜ್ಞಾನಂ ಸುಕೃತಾಂ ಪರಂ ವಿಘ್ನಂ ಸರ್ವವಿನಾಶಂಚ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಭೂದಾನಂ ಸುವರ್ಣದಾನಂ ಅನ್ನಕನ್ಯಾ ಫಲಪ್ರದಂ ಗೋದಾನಂ ಫಲಂ ಲಭತೆ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಬ್ರಹ್ಮರಾಕ್ಷಸ ಭಯಂ ನಾಸ್ತಿ ಪಿಶಾಚಂಚ ನಿವಾರಣಂ ಅಪಮೃತ್ಯು ಭಯಂ ನಾಸ್ತಿ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಅಪುತ್ರೋ ಲಭತೆ ಪುತ್ರಂ ಕನ್ಯಾರ್ಥಿ ಕನ್ಯಾಪ್ರಾಪ್ತಿದಂ ಐಶ್ವರ್ಯಾರ್ಥಿ ಧನಂ ಲಭ್ಯ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಕಾಮಾರ್ಥ ಸಿದ್ಧಿದಂ ನಿತ್ಯಂ ಸರ್ವದೋಷ ವಿನಾಶಯಂ ಸಾಯುಜ್ಯಂ ಮೋಕ್ಷ ಸಂಪ್ರಾಪ್ತಿ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಮಂಗಲಂಚ ಸ್ವಯಂ ಜ್ಯೋತಿ ಮಂಗಲಂಚ ಮಹೇಶ್ವರಿ ಮಂಗಲಂಚ ತ್ರಿಲೋಕಮಾತಾ ಕಾಳಿಕಾಂಬೆ ನಮೋ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಓಂ ಜಾತವೇದಸೆ ಸುನವಾಮ ಸೋಮರಾತಿ ಯತೋ ನಿದಹಾತಿ ವೇದಃ ಸನಃ ಪರ್ಷೆ ದುರ್ಗಾಣಿ ವಿಶ್ವಾನಾವೇ ಸುನಿಂದುರಿತಾತ್ಯಗ್ನಿ ಸ್ವಾಹಾ. ಓಂ ಜಾತವೇದಸೆ ಸುನವಾಮ ಸೋಮರಾತಿ ಯತೋ ನಿದಹಾತಿ ವೇದಃ ಸನಃ ಪರ್ಷೆ ದುರ್ಗಾಣಿ ವಿಶ್ವಾನಾವೇ ಸುನಿಂದುರಿತಾತ್ಯಗ್ನಿ ಸ್ವಾಹಾ. ಓಂ ಜಾತವೇದಸೆ ಸುನವಾಮ ಸೋಮರಾತಿ ಯತೋ ನಿದಹಾತಿ ವೇದಃ ಸನಃ ಪರ್ಷೆ ದುರ್ಗಾಣಿ ವಿಶ್ವಾನಾವೇ ಸುನಿಂದುರಿತಾತ್ಯಗ್ನಿ ಸ್ವಾಹಾ. ಓಂ ಜಾತವೇದಸೆ ಸುನವಾಮ ಸೋಮರಾತಿ ಯತೋ ನಿದಹಾತಿ ವೇದಃ ಸನಃ ಪರ್ಷೆ ದುರ್ಗಾಣಿ ವಿಶ್ವಾನಾವೇ ಸುನಿಂದುರಿತಾತ್ಯಗ್ನಿ ಸ್ವಾಹಾ. ಓಂ ಜಾತವೇದಸೆ ಸುನವಾಮ ಸೋಮರಾತಿ ಯತೋ ನಿದಹಾತಿ ವೇದಃ ಸನಃ ಪರ್ಷೆ ದುರ್ಗಾಣಿ ವಿಶ್ವಾನಾವೇ ಸುನಿಂದುರಿತಾತ್ಯಗ್ನಿ ಸ್ವಾಹಾ. ಓಂ ಜಾತವೇದಸೆ ಸುನವಾಮ ಸೋಮರಾತಿ ಯತೋ ನಿದಹಾತಿ ವೇದಃ ಸನಃ ಪರ್ಷೆ ದುರ್ಗಾಣಿ ವಿಶ್ವಾನಾವೇ ಸುನಿಂದುರಿತಾತ್ಯಗ್ನಿ ಸ್ವಾಹಾ. ಓಂ ಜಾತವೇದಸೆ ಸುನವಾಮ ಸೋಮರಾತಿ ಯತೋ ನಿದಹಾತಿ ವೇದಃ ಸನಃ ಪರ್ಷೆ ದುರ್ಗಾಣಿ ವಿಶ್ವಾನಾವೇ ಸುನಿಂದುರಿತಾತ್ಯಗ್ನಿ ಸ್ವಾಹಾ. ಓಂ ಜಾತವೇದಸೆ ಸುನವಾಮ ಸೋಮರಾತಿ ಯತೋ ನಿದಹಾತಿ ವೇದಃ ಸನಃ ಪರ್ಷೆ ದುರ್ಗಾಣಿ ವಿಶ್ವಾನಾವೇ ಸುನಿಂದುರಿತಾತ್ಯಗ್ನಿ ಸ್ವಾಹಾ. ಓಂ ಜಾತವೇದಸೆ ಸುನವಾಮ ಸೋಮರಾತಿ ಯತೋ ನಿದಹಾತಿ ವೇದಃ
सनः पर्ष दुर्गाणि विश्वानाय सिन्धुरिताग्नि स्वाहा ओम जातवे से सनवाम सुमराते तनुदहाति वेदः सनः पर्ष दुर्गाणि विश्वानाय सिन्धुरिताग्नि स्वाहा ओम तापग्निवर्णां तपसाग्रन्तीं वैरोचनीं कर्मरेषुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसुतरसे नमः स्वाहा ओम अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्ति दुर्गाणि विश्वां पुष्टपृथ्वे बहुलानो उर्वे भवातो कातन्याशिन्यो स्वाहा विश्वानो दुर्गः जातवेदस्सिन्धन् आवादुरितातिवर्षे अग्ने अत्रेवन्मनसा गृणानो ओस्माकं बोद्धवेतातुनो नाकु स्वाहा प्रदनाजितकं सहमानमुग्रमग्निकुं होय प्रमथस्थात् सनः पर्ष दुर्गाणि विश्वा क्षामद्देवो अतिदुरितात्यग्निः स्वाहा ओम ओम देवी कालरात्रे नमः स्वाहा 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 ओम ह्रीं श्रीं क्लीं दुर्गतिनाशिन्यै महामायै स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं दुर्गतिनाशिन्यै महामायायै स्वाहा स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं दुर्गतिनाशिन्यै महामायायै स्वाहा स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं दुर्गतिनाशिन्यै महामायायै स्वाहा स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं दुर्गतिनाशिन्यै महामायायै स्वाहा स्वाहा ओम श्रीं ह्रीं क्लीं दुर्गतिनाशिन्यै महामायायै स्वाहा स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं दुर्गतिनाशिन्यै महामायायै स्वाहा स्वाहा ओम ह्रीं श्रीं क्लीं दुर्गतिनाशिन्यै महामायायै स्वाहा स्वाहा ओम ओम फट शस्त्रिणां साधये घटये ओम स्वाहा ओम फट शस्त्रिणां साधये घटये ओम स्वाहा ओम फट शस्त्रिणां साधये घटये नमः स्वाहा ओम फट शस्त्रिणां साधये घटये स्वाहा ओम फट शस्त्रिणां सघये घटये स्वाहा ओम फट शस्त्रिणां सघये घटये नमः स्वाहा ओम फट शस्त्रिणां सघये घटये नमः स्वाहा ओम फट शस्त्रिणां साघये घटये ओम स्वाहा ओम श्रीं काली कालिकायै स्वाहा ओम श्रीं क्लीं कालिकायै नमः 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 स्वाहा ओम श्रीं क्लीं कालिकायै स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं कालिकायै नमः स्वाहा ओम श्रीं क्लीं कालिकायै नमः स्वाहा या देवी सर्वभूतेषु मां कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु मां कालिकारात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु मां कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु मां कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु मां कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु मां कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा ओम या देवी सर्वभूतेषु मां कालरात्रिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रि सर्ववश्यं कुरु कुरु वीर्यदेहि देहि गणेश्वर्यै नमः स्वाहा ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं कालरात्रि
ಸರ್ವವಶಂ ಕುರು ಕುರು ವೀರ್ಯದೇಹಿ ದೇಹಿ ಗಣೇಶ್ವರಿಯೇ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಓಂ ಐಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಶ್ರೀಂ ಕಾಳರಾತ್ರಿ ಸರ್ವವಶಂ ಕುರು ಕುರು ವೀರ್ಯದೇಹಿ ದೇಹಿ ಗಣೇಶ್ವರಿಯೇ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಓಂ ಐಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಶ್ರೀಂ ಕಾಳರಾತ್ರಿ ಸರ್ವವಶಂ ಕುರು ಕುರು ವೀರ್ಯದೇಹಿ ದೇಹಿ ಗಣೇಶ್ವರಿಯೇ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಓಂ ಐಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಶ್ರೀ ಕಾಳರಾತ್ರಿ ಸರ್ವವಶಂ ಕುರು ಕುರು ವೀರ್ಯದೇಹಿ ದೇಹಿ ಗಣೇಶ್ವರಿಯೇ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಓಂ ಐಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಶ್ರೀ ಕಾಳರಾತ್ರಿ ಸರ್ವವಶಂ ಕುರು ಕುರು ವೀರ್ಯದೇಹಿ ದೇಹಿ ಗಣೇಶ್ವರಿಯೇ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಓಂ ಐಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಶ್ರೀಂ ಕಾಳರಾತ್ರಿ ಸರ್ವವಶಂ ಕುರು ಕುರು ವೀರ್ಯದೇಹಿ ದೇಹಿ ಗಣೇಶ್ವರಿಯೇ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಓಂ ಐಂ ಹ್ರೀಂ ಕ್ಲೀಂ ಶ್ರೀ ಕಾಳರಾತ್ರಿ ಸರ್ವವಶಂ ಕುರು ಕುರು ವೀರ್ಯದೇಹಿ ದೇಹಿ ಗಣೇಶ್ವರಿಯೇ ನಮಃ ಸ್ವಾಹಾ. ಕಾಳರಾತ್ರ್ಯ ಇದನ್ನಮಃ. ನಮೋ ದೇವಿ ಮಹಾದೇವಿ ಶಿವಾಯೇ ಸತ ನಮಃ. ನಮಃ ಪ್ರಕೃತಿ ಭದ್ರನಿಯತಾ ಪ್ರಣತಾ ಸ್ವತಾಂ ಕಾಳರಾತ್ರಿ ನಮಃ ಪ್ರಾರ್ಥಯಾಮಿ ನಮಸ್ಕರೋಮಿ. ಸರ್ವೇಣ ದ್ರವ್ಯಾಪಸ್ಥೀರ್ಯ ಭೂಸ್ವಾಹಾ ಅಗ್ನಯ ಇದನ್ನಮಃ. ಭವಸ್ವಾಹಾ ವಾಯುದನಮಃ ಸ್ವಸ್ವಾಹಾ ಸೂರ್ಯಾದನಮಃ ಭೂರ್ಭುವಸ್ವಾಹ ಪ್ರಜಾಪತಯ ಇದನ್ನಮಃ. ಪರಿಸ್ತರಣಂ ಉತ್ತರೇ ವಿಸರ್ಜಯೇತ. ಅದಿತೇನ ಮಗ್ಗುಸ್ಥಾಃ ಅನುಮತೇನ ಮಗ್ಗುಸ್ಥಾಃ ಸರಸ್ವತೇನ ಮಗ್ಗುಸ್ಥಾಃ ದೈವೇ ಸವಿತಪ್ರಾಸಾವೀಃ. ವೈಶ್ವಾನರಾಯ ವಿದ್ಮಹೇ ಲಾಲೀಲಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ನೋ ಅಗ್ನಿಃ ಪ್ರಚೋದಯಾತ್. ವೈಶ್ವಾನರಾಯ ನಮಃ. ಲಂ ಪೃಥಿವ್ಯಾತ್ಮನೇ ನಮಃ. ಗಂಧಂ ಕಲ್ಪಯಾಮಿ. ಖಂ ಆಕಾಶಾತ್ಮನೇ ನಮಃ. ಪುಷ್ಪಂ ಕಲ್ಪಯಾಮಿ. ಯುಂ ವಾಯುಯಾತ್ಮನೇ ನಮಃ. ಧೂಪಂ ಕಲ್ಪಯಾಮಿ. ರಂ ತೇಜೋಮಯಾತ್ಮನೇ ನಮಃ. ದೀಪಂ ದರ್ಶಯಾಮಿ. ಅಮೃತಾತ್ಮನೇ ನಮಃ. ನೈವೇದ್ಯಂ ಪರಿಕಲ್ಪಯಾಮಿ. ಪಂಚೋಪಚಾರಪೂಜಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಅಥ ಪೂರ್ಣಾಹುತಿಃ. ಓಂ ಇದಂ ಫಲಂ ಮಯಾ ದೇವ ಸಂಗ್ರಹಾಣ ಹುತಾಶನ ತೇನ ಮೇ ಸಫಲ ಅವಾಪ್ತಿಃ ಭವೇತ್ ಜನ್ಮನಿ ಜನ್ಮನಿ. ಓಂ ಅಚಿಂತ್ಯವ್ಯಕ್ತರೂಪಾಯ ನಿರ್ಗುಣಾಯ ಗುಣಾತ್ಮನೆ ಸಮಸ್ತ ಜಗದಾಧಾರ ಮೂರ್ತಯೇ ಬ್ರಹ್ಮಣೇ ನಮಃ. ಓಂ ಯಾ ಪರಿನೇರ್ಯ ಅಪರ ಅಪುಷ್ಪಾಯ ಬೃಹಸ್ಪತಿ ಪ್ರಸೂತಾಸ್ತಾನವಂತಂ ತ್ವಗುಂಹತ ಸ್ವಾಹಾ. ಮೂರ್ಧಾನಂ ದಿವೋ ಅರವಿಂದ ದಿವ್ಯ ವೈಶ್ವಾನರಮೃತಾಯ ಜಾತಮಗ್ನಿಂ ಸವಿತಂ ತಂತ್ರಾಜಮತಿಂ ಜನಾನಾಪಾತಂ ನಾಪಾತಂ ನ್ಯಾಯಂ ತದೇವ ಸಪ್ತತೆ ಅಗ್ನೇ ಸವಿತ ಸಪ್ತತಿಷ್ಠಾ ಸಪ್ತತೆ ಅಸ್ಯಾಪ್ತಧಾಮ ಪ್ರಿಯಾಣಿ मनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणञ्च मे यन्ता च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महच्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे सीरञ्च मे लयश्च मर्दञ्च मे मृतञ्च मे यक्ष्मञ्च मे नामेश्च मे जेवातुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे नमित्रञ्च मे भजञ्च मे सुखञ्च मे शयनञ्च मे सूषा च मे सुजनञ्च मे स्वाहा. पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति असो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति. उत पूर्णाहुतिकालस्य मुहूर्तमस्ति भवन्तो ब्रुवन्तो पूर्णाहुतिकालस्य मुहूर्तोऽस्तु. कालरात्रि श्रीमारम्मदेवी पादारविन्दक्य गोविन्द गोविन्द. ओम आशा आस्ते तदश्चात् तदर्ध्यात्
तस्मै देवारासन्तां तदग्निर्देवो देवेभ्यो वनते वयमग्नेर्मानुषाः इष्टं च वीतं च उभे च नोद्या वा पृथिवी अगुंहसस्पाताम् इह गतिर्वामस्येदं च नमो देवेभ्यः। ॐ अग्नेनय सुपथाराये अस्मान् विश्वानि देवो युनानि विद्वान् युयोध्यस्मज्जुहुराणमेनः भूयिष्ठां ते नव उक्तिं विधेम परमशुक्राय भानवे भरद्वं हव्यं मतिं चाग्नये सुपूतं यो दैव्यानि मानुषाजनो गुंषि अन्तर्विश्वानि विद्वना जिगाति अच्छागिरो मतयो देवयन्ति अग्नीयन्ति द्रविणं भिक्षमाणाः सुसन्दर्शकं सुप्रतीकगुस्सञ्चं हव्यवाहमरतिं मानुषाणाम् अग्ने तमस्पद्योध्यमीवाः अनग्नित्रा अभ्यमन्त कृष्टेः पुनरस्तभ्यगं सुविताय देव क्षां विश्वेभिर्जरेभिर्यजत्रा अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वाः पोश्च पृथ्वी बहुलान उर्वी भवातोकायतनयाय संयोः प्रकारवमननामच्यमानाः देवद्रीचेन्नयत देवयन्तः दक्षिणावाट्वाचिनी प्राच्येति हविर्भरन्त्यग्ने घृताची सकृत्ते अग्ने नमः तिस्ते नमः तृस्ते नमः चतुस्ते नमः पञ्चकृत्वस्ते नमः दशकृत्वस्ते नमः शतकृत्वस्ते नमः सहस्रकृत्वस्ते नमः आसहस्रकृत्वस्ते नमः परिमितकृत्वस्ते नमः नमस्ते अस्तु मामाहिकं श्रीः नमस्ते गार्हपथ्याय नमस्ते दक्षिणाग्नये नमः आहवनीयाय महावेद्यै नमो नमः काण्डद्वयोपार्थाय कर्मब्रह्मस्वरूपिणे स्वर्गापौर्गदात्रे च यज्ञेशाय नमो नमः यज्ञेशाच्युत गोविन्द माधवानन्दकेशव कृष्णविष्णुऋषिकेश तुभ्यं विश्वात्मने नमः हुतावशिष्टदेवताभ्यो नमः तृप्तिरस्तु कलशस्थदेवताभ्यो नमः श्रीकालरात्रि मारम्मदेव्यै नमः ओमस्तदेवताभ्यो नमः मन्त्रपुष्पाञ्जलिं करिष्ये ॐ योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति चन्द्रमा वा अपां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पशुमान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति अग्निर्वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो अग्नेरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वा अग्नेरायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति वायुर्वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो वायोरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै वायोरायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति असव वै तपन्नपामायतनम् आयतनवान् भवति योमुष्यतपद आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वा अमुष्यतपद आयतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति चन्द्रमा वा अपामायतनम् आयतनवान् भवति यश्चन्द्रमस आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वै चन्द्रमस आयतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति नक्षत्राणि वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो नक्षत्राणामायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै नक्षत्राणामायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति पर्जन्यो वा अपामायतनम् आयतनवान् भवति यः पर्जन्यस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्यायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति संवत्सरो वा अपामायतनम् आयतनवान् भवति यत्संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्यायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद यो ओप्सुनावं प्रतिष्ठितां वेद प्रत्येव तिष्ठति राजाधिराजाय प्रदक्षसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः हर्याप्त्यानन्तरायाय सर्वस्तोमोतिरात्रोत्तममहर्भवति सर्वस्याप्त्यै सर्वसिद्ध्यै सर्वमेव तेना आप्नोति सर्वं जयति यो वेदातो सरः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिरेनस्य यः परः स महेश्वरः सशक्ते साङ्गा सायुधा सवाहना सपरिवार सर्वालङ्कारभूषिता श्रीकालरात्रि श्रीमारम्मदेव्यै नमः वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि यानि कार्य च पापानि
जन्मान्तर्कृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सल अन्यथा शरणं नास्ति तमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां हव्यवाहन रक्ष मां जगदीश्वरी रक्ष मां कालरात्रि प्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि ओं कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो कालरात्रि प्रचोदयात् इदमर्घ्यं समर्पयामि प्रार्थनं करिष्ये मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी यत्पूजितं या देवी परिपूर्णतस्तु मे अज्ञानाद्वा प्रमादाद्वा वैकल्यास्य धनस्य वा यन्योनमतिरिक्तं च तत्सर्वं चन्दमरसि कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि कालरात्रि च समर्पयामि कालरात्रे नमः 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 जपं समर्पयामि छत्रं समर्पयामि चामरं समर्पयामि अश्वारूढं समर्पयामि गजारूढं समर्पयामि समस्तराजोपचारपूजार्थे कुसुमाक्षतान् समर्पयामि ॐ स्वस्ति श्रद्धा मेधामिष प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रीमलम् आयुष्यं तेजमारोग्यं देहि मे जगदीश्वरी देहि मे कालरात्रि प्रसिद्ध प्रसादां देहि रक्षां कुर्यात् रक्षां करोति भूतेभ्यो जन्मनां कीर्तनं मम युद्धेषु चरितं यन्मे दुष्टदैत्यनिबर्हणं मेधा देवी जुषमाणा न आगाद्विश्वाची भद्रासमनस्यमाना त्वया जुष्टानुदमाना दुरुक्तान् बृहद्वदेव विदधे सवीराः त्वया जुष्टऋषिर्भवति देवि त्वया ब्रह्मा गतश्रीरुतत्वया त्वया जुष्टश्चित्रं विन्दते वसुसानो जुषस्तद्रविणो मेधे मेधां म इन्द्रो दधातु मेधां देवी सरस्वती मेधां मे अश्विनामभावा धत्तां पुष्करस्रजा अप्सरासु च या मेधा गन्धर्वेषु च यन्मनः देवी ऐं मेधा सरस्वती सामा आं मेधा सुरभिर्जुषता कुस्वाहा आमा आं मेधा सुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगती च गम्या ऊर्जस्वती पयसा पिन्नमाना सामा आं मेधा सुप्रतीकाजुषन्ताम् ॐ मयि मेधां मयि प्रजां मय्यग्निस्तेजो दधातु मयि मेधां मयि प्रजा मयीन्द्र इन्द्रियं दधातु मयि मेधां मयि प्रजा मयि सूर्यो भ्राजो दधातु नमो ब्रह्मणे नमो अस्त्वग्नये नमः पृथिव्यै नमः ओषधीभ्यः नमो वाचे नमो वाचस्पतये नमो विष्णवे बृहते करोमि ॐ शान्ति शान्ति शान्तिः कुत अजाता कुत इं दृष्टिः अर्वाग्देवा अस्य विसर्जनाय